बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तू हबीब, तू तबीब, तू दर्द जी दवा, जानिब मुंहिंजे जीअ में आज़ार जा अनवा, साहिब ॾे शफ़ा मियां मरीज़नि खे। अस्सलामु अलैकुम। तमामु नाज़रीन, उमेद करियां थी त सभु ठीकु हूंदा, ख़ुशि हूंदा, आबाद हूंदा। ऐं जेकॾहिं तबियत में चाकाई न बि आहे त प्रोग्राम जी शुरूआत में खोड़ सारियूं दुआऊं अव्हां जे लाइ हूंदियूं आहिनि। अलाह तबारक व तआला तव्हांखे सिहतयाब करे। जी ख़ुशि हूंदो आहे त सभु ठीकु हूंदो आहे, सभु सुठो लॻंदो आहे, सभु ख़ूबसूरत हूंदो आहे, सभु वणंदड़ हूंदो आहे। इहो सेंटेंस पाण शुरू खां ॿुधो आहे, जी ख़ुशि आहे त जहान ख़ुशि आहे। ऐं अलाह तबारक व तआला असांखे जंहिं वजूद सां पैदा कयो आहे, असां पंहिंजे मुकमल वजूद सां इन ॻाल्हि खे तस्लीम करियूं था त जेकॾहिं असां सिहतमंद आहियूं, असां तंदुरुस्त आहियूं, असां चुस्त आहियूं, त पोइ दुनिया ॾाढी ख़ूबसूरत लॻंदी आहे। असांखे पंहिंजो विज़न ॾाढो ख़ूबसूरत लॻंदो आहे ऐं महिनत करण ते दिलि बि चवंदी आहे। ऐं चाहींदा आहियूं त जेको वक़्तु असां तइ कयो आहे उन वक़्त ते असां पंहिंजे मुकमल जदोजहद, महिनत, दिलि जी सचाई सां, पुरख़ुलूसी सां, पंहिंजे मुकमल उन इंटेंशन सां पंहिंजे उन गोल खे जेको आहे सो हासिलु करियूं, उन ताईं रीच आउट करियूं। मां सम्झां थी त जेकॾहिं तव्हां ठीकु हूंदा आहियो त हर तरफ़ बहारियूं हूंदियूं आहिनि, पर जेकॾहिं हुन सिके जो ॿियो रुख पाण ॾिसूं था, कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे न, अचानक तबियत में चाकाई कोन हूंदी आहे त पोइ भले केतिरी बि साम्हूं ख़ुशी हुजे, कि किथे बि तव्हां मौजूदु हुजो, को ख़ूबसूरत फंक्शन हुजे, पंहिंजा मौजूदु हुजनि, पर ॻाल्हि वणंदी कोन्हे का। सो इन जे लाइ ॾाढो ज़रूरी आहे त असां पंहिंजो पाण ते हिकु नज़र विझूं, पंहिंजो पाण खे फिट रखण जी कोशिशि कयूं, मेंटली, फिज़िकली, हर लिहाज़ खां जेकॾहिं असां इन तरह थोरो जेकॾहिं नज़र विझी सोचींदासीं त पोइ असां शायदि सुठे तरीक़े सां हर कम खे सरअंजाम ॾेई सघूं था। पर शायदि जी हिते गुंजाइश कोन आहे। मां सम्झां थी त 110% आई एम श्योर त पाण जेको आहे सो जेकॾहिं हर लिहाज़ सां कोशिशि कंदासीं त पोइ हर तरह असां हर शइ खे मुकमल वक़्तु बि ॾेई सघंदासीं ऐं पंहिंजो जेको इंडिविजुअल असांजो पंहिंजो किरदारु आहे उहो सुठे तरीक़े सां निभाए सघंदासीं। अॼु भला सिहत जूं ॻाल्हियूं छो पई करियां, सुबुह साण जीअं तव्हां सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जुड़ियो आहे त मां जेको आहे सो ॻाल्हायां पई सिहत जे हवाले सां। नाज़रीन, अॼु असांजो जेको टॉपिक आहे, अॼु असांजो जेको प्रोग्राम आहे, उहो असां कंडक्ट कयूं पिया। तमामु बहितरीनु ॿ शख़्सियत मुंहिंजे साम्हूं मौजूदु आहिनि, ॿई डॉक्टर्स आहिनि। ऐं कैंसर जो मर्ज़ु पाण सभिनीनि खे ख़बर आहे त कंहिं दौर में लाइलाज मर्ज़ु हूंदो हुयो, पर हाणे पाण ईअं कोन था चई सघूं। जेकॾहिं असां सही पंहिंजी असेसमेंट करियूं था ऐं जेकॾहिं अव्हांजे घर में को मरीज़ आहे ऐं टाइमली जेकॾहिं तव्हां डॉक्टर सां रुजू करियो था त पोइ इलाजु ज़रूरु मुमकिन आहे। ऐं डॉक्टरेट फील्ड ॾाढो अॻियां ताईं पहुची चुकी आहे त पाण ईअं कोन था चई सघूं त को बि इंसानु लाइलाजु आहे। इलाजु मौजूदु आहे, पर हा बशर्त तव्हां पंहिंजो पाण खे उन तरह सां ॾिसो, तव्हांजी असेसमेंट ठीकु हुजे, तव्हां जंहिं डॉक्टर सां रुजू करियो था उहो डॉक्टर तव्हांखे सही टाइम ॾींदो हुजे त पोइ मसइले जा हल जेके आहिनि उहे असांजे अॻियां मौजूदु आहिनि। अॼु जी तारीख़ 22 अक्टूबर आहे नाज़रीन, ऐं जेकॾहिं पाण इस्लामिक डेट ते नज़र विझूं था त 18 रबीउल सानी आहे। अॼु जे प्रोग्राम में खोड़ सारियूं काराइतियूं लाभाइतियूं ॻाल्हियूं थींदियूं ऐं मूंखे इहो लॻंदो आहे त असांजी हिन पैट्रियोटिक सोसाइटी में अॼु बि औरतुनि सां घणा सारा मसइला ऐं मामला आहिनि। मां सम्झां थी त हिन स्क्रीन जे ज़रिए जेकॾहिं मूं वटि स्पेस आहे त हिननि ॻाल्हियुनि खे करण जो मुंहिंजो राइट आहे ऐं मां पंहिंजे जेको आहे सो उन राइट खे इस्तेमालु कंदे अव्हां सां इहे सभु ॻाल्हियूं करणु चाहींदसि। अॼु अव्हांजे घर में अव्हां जूं भेनरूं आहिनि, अव्हां जूं न्याणियूं आहिनि, अव्हां जूं धीअरूं आहिनि, अव्हां जूं वाइफ मौजूदु आहिनि, अव्हां जूं ज़ालूं घर में मौजूदु आहिनि। जेकॾहिं को बि मसइलो आहे त पोइ उनखे खुली डिस्कस छो नथो करे सघिजे? ठीकु आहे, बीमारी आहे न, बीमारी जे बारे में त असां ॻाल्हाए सघूं था, कंहिं डॉक्टर सां ॻाल्हायूं, पंहिंजी फैमिली में सुठे तरीक़े सां डिस्कस कयूं त हुनजो सही असांखे हल मिली सघे। ब्रेस्ट कैंसर जो मसइलो तमामु घणो दुनिया में जेको आहे सो उन ते गहरी नज़र रखी वञे थी। 26 अक्टूबर ते इंटरनेशनल ब्रेस्ट कैंसर अवेयरनेस डे सेलिब्रेट कयो वञे थो, पर मां चवां त हीउ जेको पूरो मंथ आहे, इन पूरे मंथ में इन फील्ड जा जेके बि डॉक्टर्स आहिनि उहे हिकिड़ो विज़न खणी निकिरंदा आहिनि, हिकिड़ो स्लोगन खणी ॿाहिरि निकिरंदा आहिनि ऐं सुठे तरीक़े सां अवेयरनेस ॾियण जी कोशिशि कंदा आहिनि, अवेयर कंदा आहिनि हर आम माण्हू खे त
त हू इन बीमारी खां घबराए न ऐं जेकॾहिं को इन तरह जो मसइलो आहे त उनखे डिस्कस कयो वञे डॉक्टर सां, उनखे उनजे साम्हूं उहो केस रखियो वञे त उनखे प्रॉपर जेको आहे सो हल मिलंदो, उनखे प्रॉपर सॉल्यूशन मिलंदो। खोड़ सारियूं ॻाल्हियूं अॼु जे प्रोग्राम में नाज़रीन अवां साण आऊं कंदसि, पर आयल जेके मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उन्हनि जो तारुफ़ अवां साण मां कराईंदी हलां। मुंहिंजे प्रोग्राम में पहिरीं सीट ते मौजूदु आहिनि डॉक्टर सरदार ख़ातून साहिबा, हेड ऑन्कोलॉजी आहिनि नॉरिन नवाबशाह हॉस्पिटल में, ऐं पाकिस्तान एटमिक एनर्जी कमीशन हॉस्पिटल जी जेकॾहिं मां ॻाल्हि कयां त पंहिंजूं ख़िदमतूं ॾाढी सुठे तरीक़े सां सरअंजाम ॾियनि पिया। 19 हॉस्पिटल्स उन्हनि जूं कमु करे रहियूं आहिनि ऐं चवंदा आहिनि त हिकिड़ी कॉल ते अलर्ट थियणु त हिननि डॉक्टर्स खे सुर्ख सलाम असां पेश करियूं था अॼु जे प्रोग्राम में त ही जेको आहे सो एतिरो एक्टिवली कमु करे रहिया आहिनि। तव्हांखे दिलि जी गहराई सां मां मैडम भलीकार चवां थी अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। अस्सलाम वालेकुम, ठीकु आहियो? जी अल्हम्दुलिल्लाह, माशाल्लाह जी। अॼु जे टॉपिक ते असां चाहींदासीं त खुली करे असां डिस्कस कयूं ऐं असां वटि जेके ॿिया महिमान नाज़रीन मौजूदु आहिनि डॉक्टर सादिक हुसैन साहब असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। पाकिस्तान एटमिक एनर्जी कमीशन हॉस्पिटल सां संदन तालुक़ आहे नॉरिन नवाबशाह। सर तव्हांखे मां दिलि जी गहराई सां भलीकार चवां थी। अस्सलाम वालेकुम। महिरबानी, थैंक यू वेरी मच। सर थैंक्स टू यू, तव्हां आया आहियो ऐं अॼु जो प्रोग्राम जेको आहे अवेयरनेस आहे असांजे तमामु ॾिसंदड़नि जे लाइ। ऐं हीउ जेको मर्ज़ आहे मां सम्झां थी त हिनखे खुले तरीक़े सां जेकॾहिं डिस्कस कयो वेंदो ऐं जेके बि असां वटि मिथ्स आहिनि उन्हनि ते थोरो ॻाल्हायो वेंदो त इन जा रिज़ल्ट्स ॾाढा सुठा मिलंदा। मां हिन मंच ते पहिरियां बि तव्हां सां प्रोग्राम करे चुकी आहियां ऐं हिन टॉपिक ते मां सम्झां थी बार बार ॻाल्हाइण जी ज़रूरत आहे। सो तव्हां हिनखे कीअं डिस्कस कंदव? असल में छा आहे त असां ब्रेस्ट कैंसर बाक़ी सभु कैंसर बि आहिनि पर असां ब्रेस्ट कैंसर ते स्पेशली ॻाल्हाईंदा इन करे आहियूं त इहो उहो कैंसर आहे जेको ठीकु थियण वारो कैंसर आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त हीअ औरतुनि में सभिनी खां आम कैंसर आहे जेको सभिनी खां वधीक कैंसर थिए थो। ऐं अव्हांखे ख़बर आहे त जेका हिकिड़ी फीमेल आहे उहा बिल्डिंग ब्लॉक आहे कंहिं बि घर जो, कंहिं बि सोसाइटी जो। ऐं त छा आहे त हीअ एॾो कॉमन आहे त हर 8 औरतुनि मां हिकु ई औरत खे इहो कैंसर थी सघे थो। त असां चाहियूं था त हीअ जेकॾहिं असांजी पॉपुलेशन खणूं त तव्हां अंदाज़ो लॻायो त हर 8 औरतुनि में जेकॾहिं हिकु खे कैंसर थी सघे थो त हीउ केतिरो कॉमन कैंसर आहे। अच्छा, ॿियो छा आहे त उहो ठीकु थियण जहिड़ो आहे। त असां वटि जेको अवां पहिरीं ॻाल्हि कई न त जेके असांजे जेके फीमेल्स आहिनि उहे शर्माईंदियूं आहिनि, उहे घर वारनि सां डिस्कस न कंदियूं आहिनि, पंहिंजे पीउ सां, भाउ सां, घर वारे सां, औलाद सां, त उहा बीमारी असल में वधी वेंदी आहे। ऐं जॾहिं उहा बीमारी असां 3 या 4 स्टेज में ईंदी आहे त हुननि जो जेको सर्वाइवल आहे उहो तमामु घटि थी वेंदो आहे। त असां हीअ सिर्फ़ु अवेयरनेस इन करे इम्पोर्टेंस आहे त अवां हिननि मरीज़नि खे असां वटि हुन वक़्तु वठी अचो जॾहिं इहे पहिरें स्टेज में हुजनि। ऐं पहिरें स्टेज में जेकॾहिं अवां कंदो त 100 जेकॾहिं कैंसर जूं मरीज़ असां वटि ईंदियूं त हुन मां 98 जेके आहिनि उहे बिल्कुलु नॉर्मल ज़िंदगी गुज़ारींदियूं। ऐं इहो ई हिन जो असांजो मेन थीम आहे त जीअं औरतूं जल्दी अचनि, का बि हुननि खे मसइलो थिए, का तकलीफ़ थिए, हुननि खे का एबनॉर्मलिटी नज़र अचे त हू असांखां जल्द असां वटि पुॼनि। ऐं अव्हांखे ॿुधाईंदो हलां जीअं अव्हां असांखे ॿुधायो त 19 हॉस्पिटल जेके असांजा आहिनि कैंसर जा पूरे पाकिस्तान में कमु कनि था ऐं 20 स्टार्ट थियण वारो आहे हिन साल जे आख़िर में। त हुन सां गॾोगॾु सिंध गवर्नमेंट जा खोड़ सारा हॉस्पिटल आहिनि जिते इहे सभु तशख़ीस जूं फैसिलिटीज़ सहूलियतूं पयूं आहिनि ऐं तमामु घटि पैसनि में या बिल्कुलु मुफ़्त में। ऐं हीउ जेको महीनो आहे हिन महीने में असां जेके ब्रेस्ट जी स्क्रीनिंग जा टेस्ट आहिनि उहे सभु मुफ़्त में कंदा आहियूं। त उहे किथां खां फीमेल अचनि, ॾिसो इहो हुननि जे लाइ मौक़ो आहे त उहे अचनि ऐं पंहिंजा मुफ़्त में टेस्ट कराइनि ऐं लाज़मी टेस्ट कराइनि। ऐं ख़ुदा न ख़ास्ता हुननि खे का हुन में शइ ईंदी त उहो टाइम सां ख़बर पइजी वेंदी, हुनजो इलाजु थी वेंदो ऐं उहे नॉर्मल ज़िंदगी गुज़ारींदियूं। यकीनन अवां ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां एक्सप्लेन कयो आहे। ऐं सरदार ख़ातून साहिबा, डॉक्टर साहिबा मां तव्हां खां बि पुछणु चाहींदसि त पंहिंजे पाण जी असेसमेंट भला हिकु औरत कीअं करे सघे थी? इन में इहो आहे त जेके डॉक्टर साहिब बि ॿुधायो त इलाजु जेको आहे जेका आहे मतिलबु एहतियात इलाज खां बहितर आहे। तंहिंजे करे इन में कुझु अहिड़ियूं पॉइंट्स आहिनि त हर औरत जॾहिं माहवारी अचे थी, माहवारी अचण खां बाद जॾहिं गुसल करे थी त हू पंहिंजो पाण खे महीने में हर महीने पंहिंजो पाण मुआइनो करे। उहे मतिलबु जेके बि मुआइने जूं जेके बि शयूं आहिनि इंटरनेट ते बि आहिनि पर उहो असां बि
हॉस्पिटल खां जिते जिते अवेयरनेस जा प्रोग्राम ॾींदा आहियूं ॿुधाईंदा आहियूं। हर महीने जॾहिं औरत पंहिंजी छाती जो पाण मुआइनो कंदी न त उनखे पंहिंजी छाती में का बि तब्दीली नज़र अची वेंदी आराम सां, ऐं हू पोइ नोट करे। उन खां अलावा हू जेको आहे साल में हिकिड़ो दफ़ो पंहिंजे डॉक्टर खे चेकअप जे लाइ वञे। हर हॉस्पिटल में डॉक्टर उन्हनि खे उहो जेको एग्ज़ामिनेशन जा जेके बि जेके शयूं आहिनि उन में जेका बि अहिड़ी का अलामत आहे नज़र अचे थी त उहो ख़बर पइजी वेंदी। 40 सालनि खां घटि उमिरि जी हर औरत खे पंहिंजो इहो साल में कराइणु खपे, ऐं 40 सालनि खां मथे वारी औरतुनि खे साल में हिकिड़ो दफ़ो मेमोग्राफी कराइणु खपे, जेको जंहिंमें इहो हूंदो आहे त उहे स्क्रीनिंग जी सहूलियत असांजे पाकिस्तान एटॉमिक एनर्जी जे सभिनी हॉस्पिटल्स में मौजूदु आहे। अक्टूबर ब्रेस्ट कैंसर अवेयरनेस जो महीनो आहे, उन में त इहे सहूलियतूं फ्री ऑफ कॉस्ट आहिनि। ठीकु आहे, तंहिंजे करे जॾहिं हर औरत महीने में पंहिंजो पाण खे मुआइनो कंदी, चकास कंदी त का बि तब्दीली उनखे आराम सां नज़र अची वेंदी। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। सादिक हुसैन साहब, मां तव्हां खां पुछणु चाहींदसि त केतिरा पेशेंट्स अचनि था ऐं मेजॉरिटी औरतुनि जी यकीनन हूंदी, ऐं हिन मंथ में स्पेशली छा तव्हां सम्झो था त तव्हां वटि औरतूं उन तादाद में अचनि थियूं जेको अव्हांजो एक्चुअली विज़न आहे? अच्छा, अव्हां जेकॾहिं पाकिस्तान में ॾिसंदो, असां जेके बि कैंसर जा मरीज़ अचनि था हुन में जेको 23% कैंसर आहे, मतलब 100% जेके बि असां मरीज़ अचनि था हर उज़वे जा, अखि, कन, नक, छाती, फिफर, गुर्दा, जेके बि सम्झो था त हुन में 23% जेको कैंसर आहे उहो ब्रेस्ट कैंसर आहे। तव्हां सम्झो त असां जेके 100 मरीज़ अचनि था उन 100 मां 23 जेके कैंसर आहिनि, 23% 23 फीमेल, हुननि खे 100 में ब्रेस्ट आहे, ऐं बाक़ी ॿिया कैंसर आहिनि। त हीअ अव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त केॾो कॉमन कैंसर आहे। अच्छा, ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको असां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइणु चाहियूं था त असल में जेको ही ब्रेस्ट कैंसर आहे सॼी दुनिया में 40 सालनि खां पोइ थींदो आहे मोस्टली। अव्हां जेकॾहिं यूरोपियन कंट्रीज़ खे बि ॾिसंदो त हुननि में 80% जेको कैंसर आहे उहो ओल्ड एज में आहे, ऐं 20% जेको आहे यंग एज में आहे। पर असांजे मुल्क में इहो बिल्कुलु जेको आहे रेशो इहो चेंज आहे। असां वटि जेकॾहिं तव्हां ॾिसंदो त 50% इहो कैंसर यंग फीमेल में थींदो आहे। असां वटि उहे बि असां डिस्कस कयूं था काफ़ी सारा। तव्हां हिन मां अंदाज़ो लॻायो त हीउ केतिरो कॉमन कैंसर आहे। हाणे असां 16 साल जी यंग लेडी, 18 इयर्स जी गैर शादीशुदा जिन या शादी बि न थी आहे त उहे ब्रेस्ट कैंसर सां प्रेज़ेंट कनि पियूं। त इन जी जेके हिन जी इम्पोर्टेंस आहे, तव्हां स्क्रीनिंग करायो, पंहिंजो हर महीने एग्ज़ामिनेशन कयो, अव्हांखे का एबनॉर्मलिटी नज़र अचे थी, अव्हां कंहिं बि हॉस्पिटल में वञो, पंहिंजी फीमेल डॉक्टर सां मिलो, अल्ट्रासाउंड करायो, का बि एबनॉर्मलिटी अचे थी त हुनजो जल्दी सां इलाज थी वञे। नंबर 1 आहे, असां वटि रोज़ाना तक़रीबन असांजे हॉस्पिटल में अव्हां ईअं सम्झो त 15 केस हर ॾींहुं नवां अचनि था कैंसर जा। त जॾहिं 15 केस नवां अचनि था हुन में 3 खां 4 कैंसर पेशेंट जेके हूंदा आहिनि रोज़ाना उहे ब्रेस्ट कैंसर जा अचनि था। हाणे जेको सेकेंड अव्हांजो सुवालु हो त असां वटि यंग एज में छो आहे ऐं ॿियनि वटि छो आहे, ॾिसो इहो एनवायरमेंटल फैक्टर आहिनि, जेनेटिक डिज़ीज़ आहे, फैमिली खां फैमिली में रन थिए थी। हिकु कंहिं फैमिली में आहे त हुनजे फैमिली मेंबर्स खे तमामु घणो रीज़न आहे त हुते थी सघे थी। अव्हांजी मदर खे आहे त धीअनि खे थी सघे थी, हुनजी सिस्टर्स खे थी सघे थी। हुन खां अलावा जेको असांजो ज़िंदगी जो स्ट्रक्चर आहे, जेका असां लाइफ गुज़ारियूं पिया, हुन में बि असां तब्दीलियूं आंदियूं आहिनि। जॾहिं असां उहे तब्दीलियूं आंदियूं आहिनि त उहे सभु रिस्क आहिनि जंहिंजे करे कैंसर वधे पियो। त हुननि सभिनी शयुनि खे अव्हांखे वापसि मेंटेन करिणो पवंदो त असां हिकिड़ी हेल्दी लाइफ कीअं गुज़ारियूं। ॾिसो असांजी जेका डाइट आहे उहा सुठी न आहे, असांजी एक्सरसाइज़ जेका आहे उहा प्रॉपर न आहे, असांजी जेका लाइफ आहे उहा टेंशनलेस न आहे, असां टेंशन बि खणूं था, असां हेल्दी लाइफ नथा गुज़ारियूं, एक्सरसाइज़ बिल्कुलु न आहे, अव्हांजी हेल्दी डाइट न आहे। त जेके अच्छा जेको असांजो शादी करण जो अॻे जेको रवाज़ हो त जल्दी शादी थींदी हुई, हाणे उहा शादी बि देरि सां थिए थी। त जेतिरी देरि सां शादी थींदी, जेतिरा देरि सां ॿार पैदा थींदा, जेको ब्रेस्ट फीडिंग अॻे असां वटि सभु माऊं कराईंदियूं हाणे नथियूं कराइनि, जेको ॿिए मुल्क ते हलिया विया आहिनि, त इहे सभु रिस्क फैक्टर आहिनि जेके सभु मिली करे कैंसर खे इंक्रीज़ कनि था। सही सही। ऐं खोड़ सारियूं ॿियूं बि वजूहात हूंदियूं, असां चाहींदासीं त डिस्कस कयूं। प्रोग्राम में नाज़रीन वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। नंढड़ी साही आहे त मां काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चऊं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में।
ऐं असां अॼु ब्रेस्ट कैंसर जे हवाले सां प्रोग्राम खे कंडक्ट करे रहिया आहियूं। ब्रेस्ट कैंसर जॾहिं औरतूं डॉक्टर ताईं रुजू कनि थियूं, 100 जे तादाद मां 23% औरतुनि जो जेको रेशो आहे उन्हनि में ब्रेस्ट कैंसर जूं अलामतूं ज़ाहिर थियनि थियूं। त ज़ाहिरी ॻाल्हि आहे, इहा हिकिड़ी वाज़े ॻाल्हि आहे त ब्रेस्ट कैंसर ते ॻाल्हाइणु इंतिहाई ज़रूरी आहे ऐं इन जी जेका अवेयरनेस आहे उहा तमामु घणी ज़रूरी आहे। सो अॼु जो प्रोग्राम अवां सभिनीनि जे लाइ ई आहे। आख़िर ब्रेस्ट कैंसर जूं जेके अलामतूं आहिनि उहे कीअं ज़ाहिर थियनि थियूं ऐं जेकॾहिं का अलामत ज़ाहिर थिए थी त डॉक्टर ताईं कीअं असां रसाई करियूं, या असां वटि अॼु जा जेके डॉक्टर्स आहिनि पाकिस्तान एटमिक एनर्जी कमीशन हॉस्पिटल नौरिन नवाब शाह सां उन्हनि जो तालुक़ु आहे। मां ॿुधाए चुकी आहियां, मां ॿीहर बि हिन ॻाल्हि खे रिपीट कंदसि त पाकिस्तान एटमिक एनर्जी कमीशन पाकिस्तान हॉस्पिटल कमीशन हॉस्पिटल जूं 19 हॉस्पिटल्स ओवरऑल पूरे पाकिस्तान में रन करे रहियूं आहिनि ऐं हिकिड़ी ब्रांच सर तव्हां ॿुधायो त ईंदड़ मंथ जेको आहे सो हुनजो बि इनिशिएट आहे जी कश्मीर में। सो जी कश्मीर मुज़फ़राबाद में जेको आहे सो ॿी ब्रांच बि 20 उहा 20 ब्रांच वञी काउंट थींदी न। सर असां जेकॾहिं अलामतुनि ते ॻाल्हायूं था, का बि अलामत ज़ाहिर थिए थी त पोइ उन फैमिली में उन जेका उहा पेशेंट आहे उहो डॉक्टर ताईं रसाई कीअं करे या अव्हां ताईं उनजी रसाई कीअं हुजणु खपे? जॾहिं बि कंहिंखे का अलामत अचे थी जेको डॉक्टर साहिबा अव्हांखे ॿुधाईंदी त जीअं जॾहिं उहो एग्ज़ामिनेशन करे थी पंहिंजी न ब्रेस्ट सेल्फ एग्ज़ामिनेशन आहे जेको हर महीने हर फीमेल खे करणु खपे, बेशक हू 20 सालनि जी हुजे या हू कंहिं बि एज में हुजे, त हुनखे हर महीने पंहिंजो चेकअप करणु खपे। अच्छा, हुनखे जेकॾहिं हुन में लॻे त का अहिड़ी शइ आहे जेका चेंज आहे, मुंहिंजे ॿिन्ही ब्रेस्ट में को फ़र्क़ु अची वियो आहे, का शइ अची वई आहे, त हुन में छा हूंदो आहे त हुनखे कंहिं बि फीमेल डॉक्टर सां कंहिं बि हॉस्पिटल में कॉन्टेक्ट करणु खपे। त फर्स्ट जेको हुनजो थींदो त हुते जेका डॉक्टर हूंदी उहो पंहिंजे तौर ते हिकु एग्ज़ामिनेशन कंदी ऐं हुन एग्ज़ामिनेशन में डॉक्टर खे लॻंदो त हिन में कुझु मसइलो आहे त सभिनी खां पहिरीं उहे अल्ट्रासाउंड कराईंदा आहिनि। त जॾहिं अल्ट्रासाउंड थींदो त हुन में ख़बर पइजी वेंदी त इहा जेका रसूली आहे या जेका हिन में हिकिड़ो मैस पियो आहे त इहो ॾिसण में कीअं आहे, हिन जी शेप कीअं आहे, हिन जे अंदरि कहिड़ियूं आहिनि, त हीउ थोरो असांखे ख़तरनाक लॻे थो या ही असांखे सिंपल लॻे थो। छो जो जेके बि रसूलियूं आहिनि उहे सभु कैंसर न हूंदियूं आहिनि। ख़ासि तौर ते यंग एज में जेके रसूलियूं हूंदियूं आहिनि त हुन में अधु खां वधीक बल्कि 80% ईअं सम्झो त उहे कैंसर न हूंदो आहे, उहे सादियूं हूंदियूं आहिनि, हुन में असांखे कुझु बि न करिणो हूंदो आहे। जेकॾहिं असांखे डॉक्टर खे लॻंदो ऐं अल्ट्रासाउंड में ख़बर पवंदी त इहो सही न आहे, त जेकॾहिं 40 सालनि खां वॾी एज जी हूंदी त पोइ हुनजी मेमोग्राफी थींदी। जेकॾहिं 40 साल खां नंढी हूंदी त हुनजो अल्ट्रासाउंड खां पोइ असां बायोप्सी कंदासूं ऐं बायोप्सी जेका आहे दिस इज़ अ कंफर्मेशन टेस्ट। जेकॾहिं हुन में अची वियो त इहो ख़ुदा न ख़ास्ता कैंसर आहे त तमामु आसानु आहे, असां हुनखे उन ई वक़्तु हिकिड़ो प्रोग्राम ॾींदासूं त अव्हांजो इलाजु हिन तरीक़े सां थींदो ऐं विदिन 6 to 8 मंथ अव्हांजो सॼो इलाजु कंप्लीट थी वेंदो ऐं उहो इनशा अल्लाह ताला जेकॾहिं मरीज़ ईंदो पंहिंजो इलाजु कराईंदो त हुन खां पोइ त उहो नॉर्मल लाइफ गुज़ारींदो, हुनखे कंहिं दवा जी बि ज़रूरत न हूंदी। त हिकु आसान कमु आहे, बसि हू ॾिसनि हुनखे का एबनॉर्मलिटी आहे उहो असांजे कंहिं हॉस्पिटल सां, छो जो असांजा 5 हॉस्पिटल सिंध में आहिनि, 2 कराची में, हिकिड़ो नवाबशाह में, हिकिड़ो जामशोरे में ऐं हिकिड़ो लाड़काने में। त असांजे 5 हॉस्पिटल या हिन खां अलावा जेके बि जीअं सिविल हॉस्पिटल हैदराबाद आहे हिते या असांजो, त हुते बि आहे मेमोग्राफी जी फैसिलिटी ऐं सर्जन जी फैसिलिटी, फीमेल डॉक्टर जी फैसिलिटी अवेलेबल आहे ऐं जल्दी सां हुते पहुचनि। सही सही नाज़रीन, 5 ब्रांचिस हिननि जूं मौजूदु आहिनि सिंध में, 2 कराची में, हिकु लाड़काना में, हिकु नवाबशाह में ऐं हिकु जामशोरो में। त जेके बि असांजा व्यूवर्स हिन वक़्तु तव्हां प्रोग्राम ॿुधो पिया ऐं जेकॾहिं अव्हांखे थोरी बि चेंजिंग महसूसु थिए थी, तव्हां जॾहिं सेल्फ असेसमेंट करियो था उन खां पोइ तव्हां डॉक्टर सां रुजू करियो ऐं पंहिंजो प्रॉब्लम आराम सां तव्हां सुकून सां बयानु करे सघो था लेडी डॉक्टर सां। ऐं उन खां पोइ तव्हांखे अल्ट्रासाउंड ॿुधायो वेंदो, जीअं सर्जन चयो त कुझु जेके गोड़ियूं तयारु थींदियूं आहिनि तव्हांजी बॉडी में, त उहे जेके आहिनि से कैंसर जूं न हूंदियूं आहिनि, त उनजी सिंपली बायोप्सी थींदी ऐं इहो हिकिड़ो आसान प्रोसेस आहे, इहो को घणो ॾुखियो प्रोसेस कोन आहे। मुंहिंजे ख़्याल सां त तव्हांजे लाइ इहा सभिनीनि जे लाइ इहा आसानी आहे त असांजे हिते सिंध में 5 ब्रांचिस मौजूदु आहिनि। असां वटि सरदार ख़ातून साहिबा मौजूदु आहिनि। मां रिस्क फैक्टर्स ते ॻाल्हाइणु चाहींदसि ऐं मां चाहींदसि त तव्हां असां सां हिन प्रोग्राम में डिस्कस करियो त रिस्क फैक्टर्स कहिड़ा कहिड़ा
अच्छा, जेके औरतुनि में जीअं असां रिस्क फैक्टर बयानु था कयूं, कुझु अहिड़ा रिस्क फैक्टर आहिनि जेके असांजे हथ में न आहिनि, जेके असां चेंज नथा करे सघूं। जी हा। उहे जीअं आहिनि बीइंग अ फीमेल, वी ऑल आर ऑन रिस्क। असां सभु इन रिस्क ते आहियूं। फीमेल में कॉमन आहे कैंसर ब्रेस्ट। जी हा, जी ऐं हा। उन खां अलावा जेके औरतूं आहिनि जिन में अर्ली मिनारकी जेको चवंदा आहियूं त माहवारी जो उमिरि खां अॻु में अचणु, जीअं 12 साल जी एज में छोकिरियूं जवान थींदियूं आहिनि, उन खां अॻु में जेकॾहिं थिए थी त इहो बीइंग अ रिस्क फैक्टर आहे। या उन खां अलावा लेट मीनोपास जंहिंमें चवंदा आहियूं त माहवारी जो बंदि थियणु औरतुनि में, उहो 50 साल खां पोइ अक्सर करे उन्हनि जी माहवारी बंदि थी वेंदी आहे। पर जेकॾहिं लेट उहो शइ हले, इन्हनि जो एक्चुअली ब्रेस्ट कैंसर जो न हार्मोन सां कंसर्न आहे। जेतिरो एक्सपोयर मिलंदो डेफिनेटली उन में ओतिरो चांस आहे त इहे तब्दीली। उन खां अलावा फैमिली हिस्ट्री, कंहिंखे अगरि ख़ानदान में आहे, जंहिंखे कोई ॿुधाए थो भई ख़ाला खे हुयो ऐं पुफो खे हुयो, नानी खे हुयो, मदर खे हुयो, त उन्हनि खे ई जेके असां एहतियाती तदाबीर जेके ॿुधायूं था या स्क्रीनिंग मेमोग्राफी, उन्हनि औरतुनि खे 10 साल अॻु में शुरू करणु खपे। फॉर एग्ज़ाम्पल असां जेकॾहिं 40 साल में कयूं था न, त उहे 30 साल जी एज में अची वञनि, छाकाणि त उन में स्ट्रॉन्ग फैमिली हिस्ट्री आहे। इहे रिस्क फैक्टर अहिड़ा आहिनि जेके असांजे हथ में न आहिनि। इनखे असां चेंज नथा करे सघूं, पर एहतियात करे सघूं था। ॿिया रिस्क फैक्टर अहिड़ा आहिनि जेके असांजे पंहिंजे हथ में आहिनि, असां उन्हनि खे मॉडिफाई करे सघूं था। जीअं पंहिंजो लाइफ स्टाइल चेंज, लाइफ स्टाइल जंहिंमें स्मोकर्स आहिनि, स्मोकिंग हर कैंसर कराईंदी आहे। ब्रेस्ट कैंसर बि उन में आहे। उन पैक ते बि लिखियल ई हूंदो आहे। जी बिल्कुलु बिल्कुलु, पैक ते बि लिखियल हूंदो आहे। उन खां अलावा जेके ॿिया फैक्टर आहिनि, उन्हनि जी हाई फैटी डाइट्स, जेके असां फैट्स वग़ैरह ॿाहिरियां जा फूड, स्मोकी फूड, इहे जेके फूड खायूं था, उन जो बि इन ते आहे। ॿिया इन्वायरमेंटल एक्सपोयर आहिनि, रेडिएशन खां, इन्हनि खां, उन्हनि खां मतिलबु एहतियात करणु खपे। इहे सभु त इन करे उन में वरी मॉडिफाइंग फैक्टर्स जेके उन में अगरि असां पंहिंजी लाइफ स्टाइल चेंज था कयूं, वर्जिश कयूं था, हाई फैटी डाइट नथा कयूं, ऐं उन खां अलावा कंट्रासेप्टिव, औरतूं जेके आहिनि न पंहिंजे डॉक्टर खां मशवरे खां बग़ैर ई कंट्रासेप्टिव यूज़ करणु शुरू कंदियूं आहिनि। उन्हनि खे इहा ख़बर न हूंदी आहे त ही कंट्रासेप्टिव जेके ओरल कंट्रासेप्टिव ॿार खे बंदि करण जे लाइ या इन लाइ वठनि थियूं पयूं, उहे अगरि 5 साल खां मथे उनजो यूज़ आहे त उहे बि त हार्मोनल पिल्स आहिनि न, उन में बि चांस आहे त ब्रेस्ट कैंसर थी सघे थो। त इन करे उहो जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो कोई कंट्रासेप्टिव आहे त उहो बि पंहिंजे डॉक्टर सां मशवरो कनि। ऐं इहे अहिड़ियूं शयूं आहिनि जेके पंहिंजे हथ में आहिनि, तंहिंजे करे इन्हनि में का बि तब्दीली कंट्रोल असां कयूं त असां हिन रिस्क खे, ब्रेस्ट कैंसर जे रिस्क खे हटाए सघूं था या घटि करे सघूं था। सही सही। सर, मां इन ई बाबति तव्हां सां बि डिस्कस करणु चाहींदसि त थोरो तव्हां ॿुधाइजो 10 और 20 इयर्स पहिरियां अहिड़ी मुंहिंजे ख़्याल सां हिन तरह जी डाइट असां वटि कोन हुई, थोरो कुझु असां वटि साफ़ सुथरियूं शयूं मौजूदु हुयूं। इन जो घणो असरु आहे? जी जी बिल्कुलु। अवां जेकॾहिं ॾिसंदो त जेको ही डाइट आहे, हिन जो सिर्फ़ु ब्रेस्ट कैंसर न, पर ॿिया बि जेके कैंसर आहिनि, असां ॾिसो असां खाधे जी नाली जा जेके कैंसर आहिनि, सी ईसोफेगस, उहो तमामु कॉमन थी वियो आहे। ऐं अवां ॾिसो त फीमेल्स में तमामु घणो कॉमन आहे। हुनखां जेको कोलॉन आहे, वॾे आंदे जो जेको कैंसर आहे, उहो बि तमामु घणो कॉमन थी वियो आहे। अच्छा, हुननि जे लाइ आहे इहे त जेको वॾो गोश्त खाइनि था, चर्बी वारो गोश्त खाइनि था, उन ई सां इहो कैंसर वधे थो। ऐं अव्हांखे इहो साॻी ॻाल्हि ॿुधायां त जेको वॾे आंदे जो जेको कैंसर आहे, उहो अॻे सॼी दुनिया में 50 सालनि जी उमिरि खां पोइ थींदो आहे। असां वटि तव्हां ॾिसंदो 16 ऐं 18 साल जा जेके ॿार आहिनि, हुननि में बि उहो कैंसर अची वियो आहे। ऐं अव्हां ॾिसो असां केतिरो मतिलबु जंक फूड खायूं था। जंक फूड हीअं एतिरो अव्हां ॾिसो, छा अव्हां सोचे सघो था त जेतिरो अॼु ॾींहं में अव्हां कोल्ड ड्रिंक्स पीओ था, अॼु खां 25-30 साल पहिरियों एतिरा पहिरीं 30 साल पहिरीं त असां कॾहिं को हिकु अधु हफ़्ते में कोल्ड ड्रिंक्स पीअंदासीं। हाणे ॾिसो ॾींहं में माण्हू 5-8 गिलास पी वञनि था कोल्ड ड्रिंक्स जा। हुन खां पोइ जेको बर्गर खाइनि था, पिज़्ज़ा खाइनि था, फास्ट फूड खाइनि था, वॾो गोश्त खाइनि था, ऐं तमामु घणी जेका आहे फैटी मील्स वठनि था। त इहे सभु। अच्छा, हुन खां पोइ ॾिसो अव्हांजो जेको खीरु आहे, मिल्क, उहो बि सही न आहे। अव्हांजो जेको योगर्ट आहे, उहो बि सही न आहे। हुन खां पोइ जेको फ्लूइड्स आहिनि, जेको पाणी आहे अव्हां जेको पीओ पिया, वाटर, त अव्हांखे वाटर ॾिसो, जेको अव्हांखे वाटर सप्लाई आहे, उहो पीअण जे लाइक़ ई न आहे। अच्छा, सभु आरो प्लांट्स जो पाणी पीअनि था, ऐं आरो प्लांट जो पाणी बि अव्हां जेकॾहिं ॾिसंदो त इट इज़ नॉट अ गुड। अच्छा, असां जिते नवाबशाह में वेठा आहियूं हींअर, असां हुते पंहिंजो चेक कराईंदा आहियूं पाणी, त हुन में अव्हां यकीन कयो त हुनजी जेको आर्सेनिक आहे, दैट इज़ 10।
there's a maximum limit of arsenic. अच्छा असां पंहिंजे चौधारी ॾिसंदा आहियूं त सभु माण्हू जेके आहिनि ज़मीन जो पाणी पीअंदा आहिनि चवंदा आहिनि ॾाढो सुठो पाणी आहे ऐं हुनखे ख़बर ई न आहे त हुन में केतिरो आर्सेनिक आहे ऐं को बि माण्हू हुन ते तवजा बि नथो ॾिए उहो पीअनि पिया सालनि खां पीअनि पिया ऐं इहे सभु जेके आहिनि अव्हांजे ऑर्गन्स खे डैमेज कंदा आहिनि लेस फ्लूइड घटि पाणी पीअणु ख़राबु पाणी पीअणु हेल्दी डाइट हुन में न आहे एक्सरसाइज बिल्कुलु न आहे कैल्शियम सप्लीमेंट्स तमामु घटि आहिनि वर्जिश कनि नथा उस में निकिरनि नथा कैल्शियम सप्लीमेंट्स जी तव्हां ॻाल्हि कई मां चाहींदसि त हिते बि तव्हां थोरो क्लियर करे छॾिजो त कैल्शियम सप्लीमेंट्स कीअं वठणु खपनि सिंपली जेकॾहिं तव्हां असां सां हिन प्रोग्राम में डिस्कस कंदव त कीअं कंदव अच्छा जेकॾहिं अव्हां कैल्शियम जो ॾिसो अच्छा हाणे नई जेका रिसर्च आहे उहा हीअ ॿुधाए थी त जिन माण्हुनि में वाइटामिन डी थी ऐं कैल्शियम जी कमी आहे अॼुकल्ह त हर ॿिए माण्हू टे माण्हू में आहे इट इज़ आल्सो अ रिस्क फैक्टर त कैंसर जो असां सां प्रॉब्लम इहा आहे त जेको असांखे नॉर्मल रेंज जेका असांजी लिखी पई आहे वाइटामिन डी थ्री जी असांजी रिपोर्ट्स ते बेसिकली उहा असांजी न आहे हू यूरोपियन कंट्रीज़ जी आहे हुतां जी जेका रिसर्च थियल आहे ऐं असांजे हर पेशेंट जी जेकॾहिं ॾिसंदो त उहा 15, 17, 18 आम को बि माण्हू कराए इवन मूं पंहिंजी कराई त इट इज़ 18 त हुन खां पोइ मूंखे सप्लीमेंट्स वठिणा पिया त सभिनी खे इहो तमामु घणी कैल्शियम जी आहे घटिताई आहे हुनजो हिकु आसानु हल आहे अव्हां हिकु पंहिंजो कैल्शियम लेवल करायो ऐं हिकु वाइटामिन डी थ्री जो टेस्ट थींदो आहे जेकॾहिं उहो घटि आहे त हिननि जा हिकु इंजेक्शन ईंदा आहिनि उहे लॻाए बि सघनि था ऐं पी बि सघिजे थो त हू बेसिकली शुरू में वीकली वठिणा हूंदा आहिनि 4 अव्हां इंजेक्शन वठी छॾियो वीकली ऐं हुन खां पोइ हर महीने अव्हां हिकिड़ो वीक या 3 मंथली हिकिड़ो इंजेक्शन रखो जी सप्ली सेकेंड इहा तव्हां एक्सरसाइज़ कयो थर्ड इहा आहे त अव्हांजो जिस्म जेको आहे उहो पाण वाइटामिन डी थ्री ठाहींदो आहे अच्छा हुनजो ठहण जो तरीक़ो इहो आहे तव्हां उस में निकिरो अव्हांजी जेका स्किन आहे हिन में असल में कूली कैल्सिफिरोल हूंदो आहे त उहो जेको कोलेस्ट्रॉल जो हिकु हिसो हूंदो आहे हुनखे जॾहिं रोशनी लॻंदी आहे त उहो कन्वर्ट थींदो आहे एक्टिव फॉर्म ऑफ वाइटामिन डी में जेको लिवर में मेटाबोलाइज़ थी अव्हांजे जिस्म खे मज़बूत कंदो आहे ऐं इहो ई सबबु आहे असांजा माण्हू एक्सरसाइज़ नथा कनि एसियुनि में वेठा आहिनि छांव में वेठा आहिनि उस में ॿाहिरि नथा निकिरनि अव्हां ॾिसो ॻोठु वञो जेके औरतूं ज़मीननि ते कमु कनि थियूं इहे कोली आहिनि अव्हां ॾिसो हुननि जूं हॾियूं केॾियूं मज़बूत आहिनि बिकॉज़ त हू ॾिसो ॾींहं में 10-10, 15-15 कलाक उस में कमु कनि था उहे डाइट त नथियूं वठनि हुननि जी डाइट असांखां लो आहे सिंपल आहे उहे वाटर कोर्स जो पाणी पीअंदियूं आहिनि अव्हां ॾिठो हूंदो मानी में उहे लस्सी इस्तेमालु कंदियूं मूंखे ईअं फील थींदो आहे त असां आर्टिफिशियल लाइफ जे तरफ़ वधीक असां मुतवजा आहियूं ग्लूटाथायन इंजेक्शन्स ऐं नेचुरल शयूं वापराइनि नेचुरल ॾिसो एक्सरसाइज़ आहे उन खां अलावा सायूं सब्जियूं ऐं ही खीर आहे लस्सी आहे जीअं डॉक्टर साहिबु चयो इहे सभु जेके प्योर हेल्दी शयूं आहिनि न इहे अगरि माण्हू अपनाए थो न पंहिंजी ज़िंदगी में त हू पोइ इन रिस्क खे घटाए थो बिल्कुलु बिल्कुलु असां जेको आर्टिफिशियल शयुनि जे पोयां लॻी विया आहियूं नेचुरल फूड छॾे असां आर्टिफिशियल शयुनि ते अच्छा ॾिसो अव्हां को इंजेक्शन लॻायो पिया इंजेक्शन में अव्हांखे को फ्लेवर त न ईंदो अव्हां का टेबलेट खायो पिया फ्लेवर लेकिन अव्हां उहो साॻियो फ्रूट खाए वठो उन्हनि ई पैसनि जो मज़ो बि ईंदो ऐं उहो अव्हांखे ताक़त बि प्रोवाइड एग्ज़ैक्टली तव्हां बिल्कुलु सही चई रहिया आहियो असां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधंदासीं ऐं इंट्रस्टिंग ॾाढो टॉपिक आहे वधीक डिस्कस कंदासीं प्रोग्राम खे ख़ूबसूरत करे कोशिशि हूंदी तव्हांजे साम्हूं असां पेश करे सघूं नाज़रीन हिन वक़्तु शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो ऐं अॼु पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में ऐं अॼु जो जेको टॉपिक आहे काराइतो टॉपिक आहे ब्रेस्ट कैंसर जंहिंखे किथे हाइड बि कयो वेंदो आहे ऐं हिन प्रोग्राम करण जो मक़सदु जेको आहे मूं पहिरीं बि एक्सप्लेन कयो आहे ऐं ॿीहर बि चवंदसि त हिननि टॉपिक्स ते ॻाल्हायो वञे हिननि बीमारियुनि ते ॻाल्हायो वञे ऐं जेका औरत सर्वाइव करे पई जीअण जो हक़ त उनखे बि आहे न असां हिन सोसाइटी में जेकॾहिं हर शइ ते ॻाल्हाइण जूं पाबंदियूं रखंदासीं त पोइ इंसान पंहिंजी हयाती खां हथ धोई वेहंदा ऐं औरतूं ख़ासि तौर ते असांजे हिन सोसाइटी में मर्दाणे मुआशिरे में हर लिहाज़ खां हर तरह खां घणनि बैरियर्स खे फेस कनि थियूं केतिरनि ई मुश्किलातुनि खे फेस कनि थियूं ऐं उहा औरत जेका
घर खां ॿाहिरि निकिरे थी उन जा हज़ारे मसइला आहिनि, पर जेका औरत घर में मौजूदु आहे उन जा बि हज़ारे मसइला आहिनि। त जेका बि बीमारी आहे उन ते ॻाल्हाइण जो हक़ अव्हां जो आहे ऐं तव्हांजी ज़िंदगी जो सुवालु आहे। सो जेकॾहिं तव्हां पाण में थोरी बि तब्दीली महसूसु कयो था त तव्हां पंहिंजे घर में ज़रूरु ॻाल्हि करियो ऐं तव्हां डॉक्टर सां रुजू ज़रूरु करियो। मैमोग्राफी जे हवाले सां सर मां ॻाल्हाइणु चाहींदसि। सादिक साहब, मैमोग्राफी सां केतिरो रिज़ल्ट अचे थो, केतिरो फ़ाइदो आहे, तव्हां प्लीज़ एक्सप्लेन कजो। अच्छा जी, जेका जीअं मूं अव्हां सां शायदि पहिरीं ॻाल्हायो त जेका ब्रेस्ट कैंसर आहे बेसिकली ओल्ड एज जी बीमारी आहे। त मैमोग्राफी जॾहिं वेस्टर्न कंट्रीज़ में इहा बीमारी 40 सालनि खां मथे आई त हुननि इहा रिकमेंडेशन विधी त जेका हर फीमेल आहे जंहिंजी उमिरि 40 साल खां मथे आहे हुनखे साल में हिकु दफ़ो मैमोग्राफी कराइणु खपे। सही, बेशक हुनखे डिज़ीज़ हुजे या न हुजे, कुझु बि न हुजे, भले हुनखे का उहो बि फील नथो थिए क्लिनिकल एग्ज़ामिनेशन ते या उनजी सेल्फ एग्ज़ामिनेशन ते। एवरी वुमेन शुड हैव वंस अ मेमोग्राम इन अ ईयर, हिकु दफ़ो कराईंदी। अच्छा, हुनमें छा हूंदो त जेकॾहिं स्टेज 0 बि हूंदी आहे, ख़ाली कैल्सिफिकेशन हुजे जंहिंमें कैल्शियम डिपॉज़िट्स हूंदा आहिनि, अच्छा उहे बि सस्पिशियस अची वेंदा, या जेकॾहिं स्टेज 1 जी डिज़ीज़ हूंदी त उहा बि पिक करे वठंदी आहे अर्ली। हिनखे बेसिकली इहो स्क्रीनिंग टूल आहे त बीमारी थियण खां पहिरीं या क्लिनिकली अव्हांखे महसूसु थिए, अव्हांखे ख़बर पए, हुन खां पहिरीं असांखे इमेज ते नज़र अचे देयर इज़ सम एबनॉर्मल, का न का गड़बड़ आहे ब्रेस्ट जे अंदरि, किथे न किथे को मसलो आहे। त अच्छा, जीअं अव्हांखे उहा एबनॉर्मलिटी नज़र ईंदी अव्हां रुजू कंदो पंहिंजे डॉक्टर सां ऐं डॉक्टर हुन जॻह ते बि बायोप्सी करे वठंदो। ऐं हू जेकॾहिं फॉर एग्ज़ाम्पल स्टेज 1 आहे या बिल्कुलु नंढी आहे, लेस देन 2 सेंटीमीटर जेका हूंदी आहे उहा मतिलबु स्टेज 1 वारी डिज़ीज़ हूंदी आहे, लेस देन 2 सेंटीमीटर। 2 खां 5 थी वेंदी आहे त पोइ स्टेज 2 में अचणु शुरू थी वेंदी आहे। त जेकॾहिं स्टेज 1 वारी जेकॾहिं 2 सेंटीमीटर जी आहे ॾाढो आसानु आहे, हुनजी बायोप्सी करे वठो आहे, हाणे ख़बर पइजी वेंदी। हाणे हुनजी इलाजु करणु बि एॾो आसानु आहे, तमामु घणो आसानु आहे। अव्हांजा रिसोर्सिस बि घटि यूज़ थींदा, अव्हांजो जेको इलाज ते ख़र्चो ईंदो उहो बि घटि हूंदो, अव्हांजे ठीकु थियण जा चांसिस बि वधीक हूंदा। त इन करे असां चवंदा आहियूं त मैमोग्राफी मस्त आहे। आफ्टर एवरी 40 इयर्स खां पोइ हर फीमेल जेको आहे उहो लाज़मी कराए। अच्छा, 40 इयर्स खां पहिरीं जेको आहे उनमें असां मैमोग्राफी न कराईंदा आहियूं। जेकॾहिं सेल्फ एग्ज़ामिनेशन ते कंहिंखे को मसइलो थींदो आहे त असां हुनजो अल्ट्रासाउंड कंदा आहियूं, त उहो अल्ट्रासाउंड ते पिक थी वेंदो आहे। जेकॾहिं कॾहिं कॾहिं कुझु अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जे कुझु फीमेल्स हूंदियूं आहिनि जंहिंजा तमामु डेंस ब्रेस्ट हूंदा आहिनि, त उहे मैमोग्राफी ते बि कॾहिं कॾहिं नंढी डिज़ीज़ नज़र न ईंदी आहे, वरी असां अल्ट्रासाउंड करे हुनखे पिक करे वठंदा आहियूं त हिन में का डिज़ीज़ आहे। त अव्हां ईअं सम्झो त जेकॾहिं हिकिड़ी औरत खे इहो ख़बर ई न आहे त मूंखे बीमारी आहे, हुनखे महसूसु बि नथो थिए, ऐं जेकॾहिं मैमोग्राफी उहो डिटेक्ट करे पई त हिन में इहा बीमारी आहे ऐं तमामु नंढी स्टेज ते आहे, त तव्हां सोचो जॾहिं असां इहे मरीज़ पिक कंदासूं त उहे मरीज़ जो इलाजु करणु आसानु आहे, उनजो सर्वाइवल, छो जो अव्हां जॾहिं इहो सर्वाइवल जो सुवालु उअं पुछा कंदो त असां घणा स्टेजिस आहिनि, 0 खां 4 ताईं जेके स्टेजिस आहिनि, त जेको सर्वाइवल स्टेज 0 जो आहे दैट इज़ 100%। त मतिलबु 100% हुनमें कार्सिनोमा इन साइटू हूंदो आहे, किथे फैलियो न हूंदो आहे, ब्रेस्ट जे अंदरि हूंदो आहे। त कार्सिनोमा इन साइटू में जेकॾहिं सिर्फ़ु सर्जरी, नथिंग एल्स, ॿी का बि दवा जी ज़रूरत न आहे, ऑपरेशन सां उहो कढियो वञे, ॻाल्हि ख़तमु थी वेंदी। स्टेज 1 में बि जेकॾहिं आहे त हुनजो इलाजु तमामु घटि आहे, सर्वाइवल इज़ 98%। अच्छा, सर्वाइवल असां इहो ॾिसंदा आहियूं त हिकु पेशेंट खे बीमारी थी आहे ऐं हुन खां पोइ हुनजो इलाजु थी वियो ऐं 5 सालनि खां पोइ हू ज़िंदा आहे, त सर्वाइवल हमेशह 5 सालनि ते असां ॾिसंदा आहियूं, एट 5 इयर्स। त जेकॾहिं स्टेज 1 जी का बि पेशेंट असां वटि अचे थी त तव्हां अंदाज़ो लॻायो त हुन 100 मरीज़नि मां 5 सालनि ते 98 फीमेल्स माशाअल्लाह ज़िंदा हूंदियूं आहिनि। माशाअल्लाह जी, माशाअल्लाह। ऐं मूं पहिरीं बि चयो त असांजी जेका डॉक्टरेट फील्ड आहे साराह जोगी आहे। हिन वक़्तु असां ईअं कोन था चई सघूं त इहो मर्ज़ लाइलाज आहे। को वक़्तु हूंदो हो जॾहिं चयो वेंदो हो त इन मर्ज़ जो को इलाज कोन आहे। अच्छा सर, जीअं तव्हां ॻाल्हि कई, मां मैम खां पुछणु चाहींदसि, मैडम सरदार ख़ातून, हिन वक़्तु तव्हां वटि अहिड़ा केसिस अचनि था जेके जस्ट 0.0 ते कुझु ठीकु आहे, तव्हांखे लॻे थो त का एबनॉर्मेलिटी आहे हिन औरत में, ऐं मां सम्झां थी त इन तरह जा जेकॾहिं केसिस अचनि था तव्हां वटि, इहा तव्हांजी सक्सेस आहे। ऐं मतिलबु असां इन ॻाल्हि खे तस्लीम कयूं पिया या अवेयरनेस अचे पई,
ऐं औरतूं पंहिंजो पाण खे जेको आहे सो उहो उन तरीक़े सां डील करणु शुरू कनि पियूं। जी प्लीज़। जी जी बिल्कुलु, इन में ॾाढो ही अवेयरनेस जा प्रोग्राम जेके आहिनि इन्हनि ॾाढी हिकिड़ी सुॼाग कयो आहे माण्हुनि खे न, औरतुनि में इहा अवेयरनेस पैदा थी आहे त भई मतिलबु असांजे भले बीमारी हुजे न हुजे असांखे पंहिंजो मुआइनो करिणो आहे, पंहिंजी मेमोग्राफी कराइणी आहे ऐं असांखे डॉक्टर सां रुजू करिणो आहे। जेतिरो जल्दी उन्हनि जी तशख़ीस थींदी ओतिरो क़ाबिले इलाज मर्ज़ आहे। त असां हिन सोशल मीडिया जो बि उन में रोल आहे, उन्हनि जे थ्रू बि असां माण्हुनि खे ॿुधायो आहे ऐं डिफरेंट स्कूल्स कॉलेज यूनिवर्सिटीज़ में असां अक्टूबर जे महीने में इहो प्रोग्राम था कयूं। उन जे करे असां वटि हाणे अर्ली डायग्नोस केसिस जल्दी था अचनि, मतिलबु अचणु शुरू थिया आहिनि। पहिरियों इहो हूंदो त 90% असां वटि अहिड़ा केस ईंदा हुआ जिन जी आख़िरी स्टेज जी बीमारी हूंदी, उहो लाइलाज मतिलबु उन में कोई अहिड़ो जस्ट पेलिएशन ॾींदा हुआसीं त भई पेन आहे त पेन फ्री रखिणो आहे, जेकॾहिं ॿी का तकलीफ़ आहे त उन जो। पर हिन वक़्तु इन्हनि प्रोग्राम्स जे करे जल्दी डायग्नोस थो थिए, स्टेज 1 ऐं 2 में डिज़ीज़ डायग्नोस थी थिए। पेशेंट इलाज खां पोइ बि 5-10 साल हिन वक़्तु 2012 खां नोरिन कैंसर हॉस्पिटल जेका पाकिस्तान एटॉमिक एनर्जी जी कमु करे थी, मां उते 2012 खां आहियां। हिन वक़्तु ताईं बि 10-12 साल जा जेके पेशेंट्स आहिनि न ब्रेस्ट जा उहे ईंदा आहिनि ऐं बिल्कुलु हू ठीकु आहिनि। हर साल हिकिड़ो दफ़ो मुआइनो कराए पंहिंजा टेस्ट कराईंदा आहिनि। त अर्ली जेतिरो डायग्नोस थींदो उन में सर्वाइवल ओतिरो सुठो आहे, जेतिरो लेट डायग्नोस थींदो उन में असां कुझु नथा करे। असां हिननि प्रोग्राम्स हीअ असांजो सोशल मीडिया ते इहो असांजो मक़सदु ई इन करे आहे त असां अर्ली डायग्नोस कयूं। बिल्कुलु। जेकॾहिं का औरत चए थी न भई मां तब्दीली महसूस ई न कई, बसि उनजो लेट डायग्नोस थिए थो, उन लाइ त असां कुझु न, असां त चऊं था अर्ली स्टेज में अचनि त जीअं हू ठीकु थी वञनि। बिल्कुलु बिल्कुलु। यस सर प्लीज़। हेल्थ केयर जो क्रेडिट न आहे, ही जेके अवां मीडिया वारा आहियो अवां जो में तमामु वॾो रोल आहे। टेलीकम्युनिकेशन जा जेके बि डिपार्टमेंट्स आहिनि हुननि जा वॾो रोल आहे। असां वटि जेके LHWs जेके ॻोठनि में कमु कनि थियूं हुननि जो तमामु वॾो रोल आहे। ऐं छा असां वरी यूनिवर्सिटीज़ खे स्कूल्स खे गर्ल्स कॉलेजिस खे हिन दफ़े असां ऑन बोर्ड खयो आहे त जीअं ही जेके 16 इयर्स जी एज जूं यंग जेके छोकिरियूं आहिनि 18 इयर्स 20 इयर्स जूं हिननि खे इहा इंफॉर्मेशन हुजे, छो जो दे आर टू मच एक्टिव। हुननि जो पंहिंजी फैमिली सां, पंहिंजे रिश्तेदारनि सां, पंहिंजे नेबर्स सां सभिनी सां कॉन्टेक्ट हूंदो आहे। त हीअ ॾिसो अॼु असां मीडिया ते त पहिरियों प्रोग्राम आहे ऐं असांजो अवेयरनेस जो इहो नओं प्रोग्राम आहे हिन महीने में। हिन खां पहिरीं असां 2 यूनिवर्सिटीज़ में ऐं 2 गर्ल्स कॉलेजिस में 2 हॉस्पिटल्स में मुख़्तलिफ़ असां प्रोग्राम करे चुका आहियूं अवेयरनेस जा। त हिन में इजादी दिस इज़ अ कलेक्टिव एफर्ट, असां सभिनी जो गॾियल एफर्ट आहे जंहिंमें को माण्हू बि पोइते न आहे। मतलब जेतिरो असांजो हिसो आहे एतिरो हिसो ई ॿियनि माण्हुनि जो बि। कतरा कतरा मिलके दरिया बनता है चयो वेंदो आहे न, ऐं हर कंहिंजो जेको इंडिविजुअल रोल आहे उहो त ज़रूरु काउंट थींदो आहे। इन सां कंहिंजी ज़िंदगी बची सघे थी त इन जो क्रेडिट सभिनी खे। हा बिल्कुलु। सिविल सोसाइटी, स्कूल्स असांजा जेके बि असां वटि इदारा मौजूदु आहिनि ऐं जेके बि असां वटि मीडियम्स मौजूदु आहिनि, मीडिया जा जेतिरा असां वटि इदारा मौजूदु आहिनि, सभु मिली करे जेकॾहिं असां हिकु मनसूबे तहत उन ॻाल्हि खे सुठे तरीक़े सां वाज़े करे माण्हुनि ताईं पहुचाईंदासीं, आसान ॿोली में आम माण्हू ताईं पहुचाईंदासीं, त इहा पाण सभिनीनि जी सक्सेस आहे। अच्छा सर, मां पुछणु चाहियो पे अव्हां खां, अव्हां ॻाल्हि कई त लाइक तव्हांखे न सिंपली को बि इंसानु नंढी एज में का बि छोकिरी उहो पंहिंजो पाण खे जेको आहे सो वंस इन ईयर जेको आहे सो अचे ऐं चेकअप कराए, त इन तरह जा केसिस ईंदा आहिनि? जी जी बिल्कुलु अचनि था। बिल्कुलु असां त चऊं था न इहो उहो असांखे चेक करणु आहे, उहो सिर्फ़ु पंहिंजी सेल्फ एग्ज़ामिनेशन करे। ॾिसो सेल्फ एग्ज़ामिनेशन जो ॾाढो आसान तरीक़ो आहे, डॉक्टर साहब ॿुधायो आहे। अव्हां पंहिंजे घर में यूट्यूब ते वञो त सेल्फ एग्ज़ामिनेशन जो तरीक़ेकार छा आहे, हुनमें कुझु स्टेप्स लिखियल आहिनि त इहे स्टेप्स तव्हां फॉलो कयो। अच्छा, जॾहिं उहे स्टेप्स फॉलो कंदी त हुनखे ख़बर पइजी वेंदी त वाक़ई मूंखे का ऐं असां ॾिसो यंग फीमेल्स उहा बि ईंदियूं आहिनि न, कंहिंखे का सिंपल मूं जेका पहिरीं तव्हांखे चयो त हुनमें कैंसर खां अलावा बि का गोरी थींदी आहे त फीमेल्स ईंदियूं आहिनि। अच्छा, जेके ब्रेस्ट फीडिंग ते हूंदियूं आहिनि, कॾहिं ॿार जो ॾंदु लॻी वेंदो आहे, कॾहिं कुझु थी वेंदो आहे, कॾहिं इंफ्लेमेशन थी वेंदी आहे, कॾहिं हुननि खे सूरु थी वेंदो आहे, कॾहिं कॾहिं कुझु फीमेल्स अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन में कुझु हार्मोन्स जे करे हुननि जो डिस्चार्ज कनि त उहे ई अची वेंदियूं आहिनि असां वटि सभु। छो जो हाणे त एॾो शहूर आहे माशाल्लाह असांजे ॻोठनि में बि, जेको डॉक्टर साहिबा चए पई, असां पाण बि ॾिसूं था त जिते अॻे स्टेज 4 जा मरीज़ असां वटि ईंदा हुआ त हाणे असां वटि स्टेज 4 जो मरीज़ घटि ईंदो आहे।
जंहिंजी बीमारी सॼी फैलियल हुजे। असां वटि हीअं मोस्टली स्टेज 2 वारा मरीज़ ईंदा आहिनि, घणे में घणा जेको मैक्सिमम स्टेज आहे उहो असां वटि स्टेज 2 अचे पई, ऐं स्टेज 2 जो जेको सर्वाइवल आहे दैट इज़ 78 to 80%। मतिलबु जेके 100 फीमेल्स असां वटि ईंदियूं त हुननि 100 मां 5 सालनि ते जेको आहे 80% फीमेल्स माशाल्लाह ज़िंदा हूंदियूं। सही, माशाल्लाह जी माशाल्लाह। सर तव्हांजो केतिरो एक्सपीरियंस आहे हिन फील्ड में, मां ॿुधणु चाहींदसि, ऐं तव्हां थोरो प्लीज़ कंपेयर बि कजो ऐं असांखे ॿुधाइजो त स्टार्टिंग वारो टाइम ऐं हिन टाइम में केतिरो फ़र्क़ु आहे। ॾिसो आऊं ऐं डॉक्टर साहिबा तक़रीबन असां क्लास फेलो ई आहियूं ॿई न, जी ऐं असां तक़रीबन मैम त ॿुधायो 12 इयर्स खां। हा न 2012 खां ई नौरीन अच्छा हुन खां पहिरियों असां ॿई लाड़काने में गॾु हूंदासीं। अच्छा हा त हुन खां पहिरियों असां ॿई लाड़काने में गॾु हूंदासीं। देन आहे जामशोर निमरा में हूंदो हुउसि, पोइ डॉक्टर साहिबा हुते ई, ऐं वरी जामशोर खां हुते वियो हुयमि। त असां तक़रीबन असांखे 15-17 साल थी विया आहिनि हिते हिन कैंसर वारी फील्ड में कमु कंदे न। त हीअं जेका असां अवाम सोचींदा हूंदो ऐं आम माण्हुनि खां जेकॾहिं पुछंदो त उहो अव्हांखे ॿुधाईंदा त कैंसर वधी वियो आहे। बेसिकली कैंसर वधियो बि आहे, पर कैंसर जी अवेयरनेस बि आई आहे। छो जो अॻे छा हूंदो त माण्हुनि खे बीमारी हूंदी, उहे घर वेठा हूंदा। स्टिल अञा ताईं न जेकॾहिं अव्हां ॾिसंदो कॾहिं कॾहिं असां वटि ॻोठनि मां माण्हू ईंदा आहिनि कुझु, त उहे असांखे चवंदा आहिनि असां बायोप्सी न कराईंदासूं, मुंहं जो कैंसर आहे। हू चवंदा आहिनि अच्छा अव्हां जेकॾहिं बायोप्सी कराए वरिती त इहो कैंसर फैलिजी वेंदो, अच्छा हिनखे हथु न लॻाइणु खपे, हिनखे कुझु बि न कयो, जीअं आहे ई पिया मिथ्स आहिनि न काफ़ी माण्हू त हीअ आहे त मुंहिंजे ख़ानदान में कंहिंखे बीमारी न हुई त मूंखे छो थींदी। ठीकु आहे, असांजे 3 पीढ़ियूं आहिनि, 3 पीढ़ियुनि में कंहिंखे बीमारी न हुई, मूंखे कैंसर थी नथो सघे। ॿियो हू माण्हू सोचींदा आहिनि न न कैंसर थी वियो त असां मरी वियासीं, ईअं बि न आहे त कैंसर थी वियो त तव्हां मरी आहियो। हर कैंसर जेको आहे ॻोल्ही जेका आहे उहा कैंसर जी आहे, ईअं बि न आहे। त हिन में वधियो त आहे, हिन में को शक न आहे। असांजे लाइफ स्टाइल जे करे, रिस्क फैक्टर जे करे, एनवायरमेंटल फैक्टर्स आहिनि जेका हीअं इंटरनेशनल रिसर्च जिते बि अचे थी त हुन में इहो ॿुधायो वञे थो त जेको असां वटि कैंसर आहे ब्रेस्ट जो न, ऐं ॿियनि मुल्कनि में जेको कैंसर आहे, साउथ एशिया जेको आहे हिन जो जेको कैंसर आहे हीउ थोरो ख़तरनाक आहे हुननि जे मुक़ाबले में, वेस्टर्न कंट्रीज़ जे मुक़ाबले में। अच्छा जॾहिं ख़तरनाक शइ हूंदी तव्हांखे बि ख़बर आहे त हुनखे टैकल करणु थोरो ॾुखियो हूंदे ऐं हुनखे स्मार्टली कबो आहे। मां ॾिसो न आऊं पंहिंजे सभिनी असां वटि ॾिसो मरीज़ ईंदा आहिनि जेके आख़िरी स्टेज वारा ईंदा आहिनि त हुननि खां पुछा कंदा आहियूं त हू चवंदा आहिनि असां त पढ़ाई कई पे, असांखे मौलवी वटि वियासीं, असांखे हकीम वटि वियासीं, ठीकु आहे, मूंखे सब्ज़ी वारे चयो त इहो न कराइजांइ। छो सब्ज़ी वारे खे ॾिसो जेकॾहिं राइट पर्सन सही माण्हू खां मशवरो कंदो उहो हमेशह मूंखे सही मशवरो ॾींदो। जेकॾहिं मिसाल त मूंखे घर ठहिराइणो आहे त मूंखे आर्किटेक्ट खां मशवरो कंदुसि त उहो मूंखे बिल्कुलु सही ॿुधाईंदो। पर जेकॾहिं उहो आर्किटेक्ट खे छॾे पाड़े जे कंहिं बि हिकु माण्हू खे जेको रेवेन्यू में कमु करे थो हुनखे चवां त बंगलो भला कीअं थियंदो त उहो मूंखे छा ॿुधाईंदो। त इन करे तव्हां राइट माण्हू ॾे वेंदव तव्हांखे राइट शइ ख़बर पवंदी। असां बि इहो चाहियूं था त मतिलबु जेका ज़िंदगी आहे न उहा अव्हांजी आहे ऐं हुनखे जेका आसानी पैदा थींदी हू बि अव्हांजे लाइ थींदी। जेकॾहिं को ठीकु बि थींदो त अव्हां थींदो, छो जो सुभाणे जॾहिं तकलीफ़ ईंदी त अव्हां सां गॾु शायदि को बीठो न हुजे, बिल्कुलु बिल्कुलु, त हू अव्हांजो साथ न ॾे। छो जो ॾिसो असांजे समाज में खोड़ सारा मसइला आहिनि, माण्हुनि वटि पैसा न आहिनि, माण्हू पंहिंजी वाइफ खे छॾे ॾींदा आहिनि, भेण हुनखे ॿियो को माण्हू अपनाइण जे लाइ तयारु न हूंदो आहे, हुननि जा ॿार हुनजो साथ छॾे ॾींदा आहिनि, फाइनेंशियल इशूज़ आहिनि। त असांजे माशरे जा तमामु घणा इशूज़ आहिनि। त हिननि सभिनी जो जेको हल आहे उहो ई स्क्रीनिंग। तव्हांखे ख़बर आहे जीअं हेपेटाइटिस आहे, जेकॾहिं हिकु दफ़ो थी वञे त हुनजो इलाजु केॾो वॾो आहे, पर जेकॾहिं अव्हांखे हेपेटाइटिस जी वैक्सीनेशन पहिरीं थी वञे तव्हांखे उहा बीमारी थींदी ई कान। त उहो त 3200 रुपए जो ख़र्चु आहे, बीमारी थियण खां पोइ त लखे रुपए जो ख़र्चु आहे। बिल्कुलु, प्रिवेंशन इज़ बेटर देन क्योर, एहतियात इलाज खां बहितर आहे। ऐं तव्हां बिल्कुलु ठीकु चयो, दुरुस्त चयो त तव्हांजो जेको मसइलो आहे तव्हां उहो मसइलो उन माण्हूअ सां डिस्कस कयो जंहिंखे हावनो त हुजे। ऐं जेकॾहिं तव्हां आम कंहिं बि माण्हू सां कंहिं बीमारी बाबति ॻाल्हि ॿोल कंदव त उहो त कुझु बि चई सघे थो, ऐं तव्हां कुझु बि जेकॾहिं हुन ते अमल करे वठंदव त तव्हांजी पंहिंजी ज़िंदगी जेको आहे उहा ख़तरे में आहे। सर तव्हां चयो त साउथ एशिया जेको आहे सो यूरोपियन कंट्रीज़ खां हिते घणो असां वटि मसइलो आहे, इन जा रीज़न्स बि यकीनन कुझु मां चाहींदसि त हाईलाइट कजनि। पर असां पहिरीं न्यूज़ ब्रेक जी तरफ़ वधंदासीं। नाज़रीन न्यूज़ ब्रेक जी तरफ़ असां वधूं पिया ऐं अव्हां काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महरान।
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में ऐं अॼु सुबुह मेहरान में असां वटि डॉक्टर्स मौजूदु आहिनि जेके ब्रेस्ट कैंसर जे हवाले सां ॻाल्हि ॿोल करे रहिया आहिनि मूंसां गॾु मौजूदु आहिनि सरदार ख़ातून हेड ऑन्कोलॉजी आहिनि ऐं सादिक हुसैन साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि नौरिन नवाबशाह में पाण सर्जन पंहिंजूं ख़िदमतूं सरंजाम ॾियनि पिया मैडम बि नौरिन नवाबशाह में पंहिंजूं ख़िदमतूं हिन वक़्तु सरंजाम ॾियनि पियूं मां अलामतुनि बाबति ॻाल्हाइणु चाहींदसि ऐं आउं चाहियां थी त तव्हां अलामतूं जेको आहे सो उहे डिस्क्राइब कयो असांजे प्रोग्राम में अच्छा अलामतूं छा आहिनि त फीमेल्स में जॾहिं को ब्रेस्ट कैंसर जेकॾहिं असां स्पेशली ब्रेस्ट कैंसर जे बारे में ॻाल्हायूं था त छा थींदो आहे त हुननि खे कॾहिं को फील थिए त का नंढी गोरी त न आहे अच्छा हुन सां गॾु कॾहिं कॾहिं इहो बि थी वेंदो आहे त जेका स्किन आहे मथे हुनजी उहा स्किन जो कलर चेंज थी वेंदो आहे जीअं अवां नारंगी ॾिठी आहे त नारंगी जी जेका स्किन हूंदी आहे नंढा नंढा सुराख हूंदा आहिनि त कॾहिं कॾहिं अंदरि ट्यूमर हूंदो आहे अच्छा कॾहिं कॾहिं इन्फ्लेमेशन बि हूंदी आहे जीअं ॻाढ़ो थी वेंदो आहे बिल्कुलु को असांजो ज़ख़म थींदो आहे सुॼी वेंदो आहे त उहो बि थी सघे थो अच्छा हुन खां कॾहिं कॾहिं इहा आहे त जेका निपिल आहे उहा अंदरि छिकिजी पवे उहो बि थी सघे थो कुझु मरीज़नि में कॾहिं कॾहिं डिस्चार्ज थींदो आहे कॾहिं पसी डिस्चार्ज ईंदो आहे कॾहिं जेको आहे ब्लड जो डिस्चार्ज बि थी सघे थो अच्छा हुनजे जॾहिं हू एग्ज़ामिनेशन पाण बि कंदी ऐं शीशे में ॾिसंदी त हुनखे ॿिन्ही में फ़र्क़ु महसूसु थींदो साइज़ ऑफ ब्रेस्ट में बि फ़र्क़ु थी सघे थो ब्रेस्ट कंहिं हिकिड़े पासे हेठि थी सघे थो छो हिन में मल्टीपल जॻहियूं त हेठे हिसे में बि कैंसर थियण जा चांसिस हूंदा आहिनि मथे हिसे में बि हूंदा आहिनि ऐं उन जे हिसाब सां हुनजी ब्रेस्ट जी जेका शेप आहे उहो चेंज थी वेंदी आहे इहो जेको असां चयूं न सेल्फ ब्रेस्ट एग्ज़ामिनेशन हीअ यूट्यूब ते वञनि हुते हिकिड़ी बहितरीनु क़िस्म जा क्लिप्स पिया आहिनि जंहिंमें हर फीमेल खे सम्झायो वियो आहे त हू कॾहिं चेक करे कीअं चेक करे कहिड़े तरीक़े सां चेक करे जीअं हुननि खे ख़बर पए त का बि जेका एबनॉर्मलिटी आहे न ॾिसो असां सभु पंहिंजे चहिरे खे ॾिसूं था रोज़ ऐं असां ॾिसंदा आहियूं त असांजे चहिरे में का चेंजिस त न आई आहे त ईअं ई इंसान जो जेको जिस्म जो हर उज़वो आहे हर माण्हू पंहिंजी स्किन जी केयर कंदो आहे पंहिंजी अखियुनि जी केयर कंदो आहे पंहिंजे कननि जी केयर कंदो आहे पंहिंजे ॾंदनि जी केयर कंदो आहे त ब्रेस्ट बि हुननि जो पंहिंजे जिस्म जो हिकिड़ो हिसो आहे ऐं मोस्ट इम्पॉर्टेंट ऑर्गन आहे ऐं मोस्ट कॉमन कैंसर आहे ॾिसो न फीमेल में अवां कॾहिं बि इहो न सोचींदव त हुनखे ॾंदनि जो कैंसर वधीक थियो मुंहं जो कैंसर वधीक थियो नक जो थियो कननि जो या छाती जो कैंसर त छाती जो कैंसर इज़ अ मोस्ट कॉमन कैंसर जेको आहे फीमेल में आहे ऐं इन जी इम्पोर्टेंस जे लाइ असां चऊं था त हू शीशे जे अॻियां पंहिंजो हथु लॻाए एग्ज़ामिनेशन कनि ऐं जॾहिं बि ॾिसो न तव्हांजे जिस्म में अवां किथे बि का अनयूजुअल फीलिंग कंदो अव्हांखे हिते कॾहिं को नंढो जीत बि खाई वेंदो तव्हांखे महसूसु थींदो देयर इज़ समथिंग हिते को उभार आहे त जेकॾहिं ब्रेस्ट में का चेंजिस अचे थी त उहा अव्हांखे फील थींदी ऐं जॾहिं अव्हां रेग्युलरली अव्हांजी हैबिट हूंदी त मूंखे हर महीने पंहिंजो चेक करिणो आहे जे हर महीने अव्हां चेक कंदो आई थिंक त अव्हां का नंढी एबनॉर्मलिटी ईंदी ऐं अव्हां सोचींदो वाक़ई मूंखे एबनॉर्मलिटी आहे हिकु आसान कमु आहे अव्हां रिजू कयो कंहिं हॉस्पिटल में जिते अल्ट्रासाउंड कयो ऐं 40 सालनि खां वधीक उमिरि आहे तव्हां मेमोग्राफी करायो हुन में ख़बर पइजी वई अव्हां टेस्ट कराए वठो ऐं जेकॾहिं हुन में डिज़ीज़ अचे थी त इलाज डिज़ीज़ न आहे नथिंग एल्स अव्हां ख़ुशी सां ज़िंदगी गुज़ारो डॉक्टर साहब जी इहा ॻाल्हि आहे जेके बि सही पर जेका गोड़ी हूंदी आहे न उन में शुरू में सूर न हूंदो आहे बिल्कुलु पेनलेस हूंदी आहे पेनलेस ऐं इन खे इग्नोर कंदियूं औरतूं कैंसर जेको आहे शुरू में औरतूं पेनलेस चवंदियूं हूंदो भई आहे सूर न चाहे हो किथे असां जो डॉक्टर बि ॾे छो सही वञूं सही पेनलेस हूंदी आहे इनिशियली पेनफुल तॾहिं थींदी आहे जॾहिं उन जी सॼी छाती खे विकोड़े वेंदी आहे सराउंडिंग स्ट्रक्चर्स जेके आहिनि जेके पासे में ॿिया ऑर्गन्स आहिनि जॾहिं उहा बीमारी वधी हुननि में वञणु शुरू थी आहे जीअं पोयां हॾियूं आहिनि या गोश्त पियो आहे त होॾे जी बीमारी वधंदी त तकलीफ़ थींदी अच्छा इनिशियली नंढी गोरी आहे ही कैनन बाल जेतिरी आहे टेनिस बॉल जेतिरी आहे त हुनखे चवंदो मूंखे त हिन में का तकलीफ़ ई न आहे हीअ त मूंखे 2 सालनि खां आहे मूंखे त हिन में का तकलीफ़ असां चऊं था असां इहो चऊं था त अव्हां इहो असांखे न ॿुधायो त हीअ 2 सालनि खां आहे असां चऊं छो आहे जॾहिं अव्हांखे इहो ई फील थिए त हिते का शइ आहे त छो आहे बेशक उहा का तकलीफ़ नथी ॾे हू अॻिते हली अव्हांखे तकलीफ़ ॾेई सघे थी न ॾिसो कंहिं जॻह ते बाहि लॻी वञे नंढी ठीकु आहे अव्हां हिनखे इग्नोर करे छॾियो त इहो बाहि ठीकु आहे त मुंहिंजे घर खां परे आहे इहो भले हले पई अव्हां हवा लॻंदी रहे अव्हां हुनखे छॾे ॾियो हुन में को पेट्रोल विझंदो रहे काठियूं विझंदो रहे हू वधी वञी
अव्हांजे घर खे विकोए वेंदी त असां चवंदा आहियूं बाहि छो हुजे का बि एबनॉर्मल शइ अनयूजुअल शइ अव्हांजे मोहल्ले में अव्हांजे पाड़े में अव्हांजे घर में हूंदी त अव्हांखे टेंशन त थींदो न हीउ छो आहे हीउ न हुजणु खपे तव्हां ॾाढा सुठा मेंटोर बि आहियो ऐं मूंखे लॻे थो त जेके तव्हांखे पेशेंट्स अची पंहिंजो मिथ्स उहे खोले वेहंदा हूंदा त तव्हां ई उन्हनि जो जेको सेशन आहे न उहो ॾाढो सुठे तरीक़े सभु कंदा आहियूं कोशिशि कंदा आहियूं त असांजा सभु डॉक्टर जेके आहिनि उहे हिन मामले बट यू आर वेरी सॉफ्ट स्पोकन त मूंखे लॻे पियो तव्हां सुठे तरीक़े सां कन्विंस बि कंदा हूंदव पंहिंजे पेशेंट्स खे मैम तव्हां बि थोरो एक्सप्लेन कजो जी जी इन तरह जा जॾहिं मरीज़ ईंदा आहिनि त मुंहिंजे ख़्याल सां इहो थोरो ॾुखियो फेज़ हूंदो त कीअं इनखे फेस कंदा आहियो ॾिसो जॾहिं पेशेंट्स असां वटि शुरू जी स्टेज में ईंदा न त उनखे सम्झाइणु काउंसिल करणु सवलो आहे ऐं उनखे चवणु त बाबा हीउ अञा स्टार्ट थिए थो इनखे तव्हां असेसमेंट कराए बायोप्सी कराए या मेमो अल्ट्रासाउंड कराए डायग्नोस करे ट्रीट करायो ठीकु थी वेंदो उन्हनि खे असांखे शुरू खां उन्हनि जी काउंसलिंग पहिरियों त ॾिसो अगरि उहा डायग्नोस ब्रेस्ट कैंसर थिए थी त हिकिड़ो ब्रेकिंग ऑफ बैड न्यूज़ आहे उनखे असांखे कॾहिं कॾहिं उनजा रिलेटिव्स चवंदा आहिनि त भई पेशेंट खे न ॿुधाइजो उन सां इहा ॻाल्हि न कजो पोइ असां उनखे इहो चवंदा आहियूं जेकॾहिं पेशेंट सां ॻाल्हि न त ट्रीटमेंट एॾी ॾुखी आहे उन में कीमोथेरेपी जा मरहला आहिनि रेडियोथेरेपी आहे सर्जरी आहे पेशेंट खे ई उन खां गुज़रणो आहे डेफिनेटली आहिस्ता आहिस्ता तव्हां हिननि जो ज़हन ठाहियो मतिलबु असां उन्हनि सां पहिरियों जॾहिं नयो केस ईंदो आहे त असां उन्हनि सां पूरो कलाकु ॾेढ सेशन कंदा आहियूं उनखे हिकु हिकु ॻाल्हि सम्झाईंदा आहियूं पेशेंट्स खे मां उन्हनि खे इहो ई चवंदी आहियां त तव्हां अॼु सॼो ॾींहुं तव्हांजे लाइ आहे तव्हांखे जेको बि सवाल आहे हर ॻाल्हि पुछी वठो पर तव्हांखे ट्रीटमेंट अध में नाहे छॾे वञणी इहो नाहे चवणो त भई मूंखे हाणे कंहिं हकीम ॾे वञिणो आहे मूंखे हाणे पढ़ाई कराइणी आहे मां इलाजु न करायां मतिलबु इन्हनि शयुनि जे लाइ असांखे काउंसलिंग करणी पवंदी आहे उन्हनि जी पेशेंट्स जी ऐं बदकिस्मती सां असांजो उहो मुआशिरो आहे जिथे असां इन्हनि शयुनि खे घणो फेस कयूं था रियलिटी खे हाइड कयो वेंदो आहे का न का शइ उन तरीक़े सां प्रेज़ेंट करण जी कोशिशि कई वेंदी आहे जेका दर हक़ीक़त असलियत न हूंदी आहे जेका सचाई न हूंदी आहे उनखे प्रेज़ेंट कयो वेंदो आहे सही ॻाल्हि खे ऑन न कयो वेंदो आहे त इहे असांजी सोसाइटी में घणा सारा मसइला आहिनि साउथ एशिया में इहो मसइलो तमामु घणो आहे बनिस्बत असां जेकॾहिं यूरोपियन कंट्रीज़ में ॾिसूं सर मां वजूहात ॿुधणु चाहींदमि असल में वजूहात उहे साॻियूं आहिनि मतिलबु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन जे लाइ जीअं अव्हां असां पुछंदा न कैंसर जो असांखे मेन रीज़न ॿुधायो जी हा त असां रीज़न न ॿुधाए सघंदासीं त रीज़न छा आहे ॾिसो न दिस इज़ अ अनकंट्रोल्ड ग्रोथ त अव्हांजो जिस्म अव्हां नंढा ॿार हूंदा आहियो ऐं वॾा थींदा आहियो अव्हांजे जिस्म जी हर शइ वॾी थिए थी सेल्स डिवाइड थियनि था त ईअं ई अव्हांजो जिस्म हिकु कंट्रोल्ड ग्रोथ में आहे त अव्हांजी जेका बि ग्रोथ आहे उहो हिकु ई कंट्रोल्ड आहे अव्हांजो जिस्म कंट्रोल करे थो जॾहिं कंहिं बि जॻह जी जेका ग्रोथ आहे उहा अनकंट्रोल थी वञे अच्छा हाणे अनकंट्रोल उहो छो थिए थी हुनजा खोड़ सारा रीज़न आहिनि अव्हांजो जेनेटिक आहे अव्हांजी जेका इम्यूनिटी आहे जेका कुवत मुदाफ़त आहे जेका अव्हांखे बीमारियुनि खां बचाए थी ऐं अव्हांजे जिस्म में अहिड़ा मल्टीपल प्रोसेस थींदा आहिनि जेके अव्हांखे मुख़्तलिफ़ बीमारियुनि खां बचाइनि था अव्हांजे जिस्म खे एबनॉर्मल थियण खां असांखे ख़बर बि न हूंदी आहे ॾिसो न तव्हांखे आउं इहो ॿुधायां त ॾिसो हिकु ई डिज़ीज़ आहे सिकल सेल एनीमिया असां सोचींदा आहियूं त इहो हिकु रत जी वॾी बीमारी आहे जिन खे आहे हुननि लाइ वॾो मसइलो आहे पर ॾिसो हुननि खे मलेरिया न थींदो आहे हुननि खे मलेरिया न थींदो आहे अच्छा असां जेके नॉर्मल वारा आहियूं हुननि सभिनी खे मलेरिया थींदो आहे त हीअ अलाह साईं जा पंहिंजा हिसाब किताब आहिनि जेके असांजे जिस्म जे अंदरि मल्टीपल मैकेनिज़म्स आहिनि जेके उहे शयूं मेंटेन कनि था त हिन में ॾिसो जेनेटिक प्रॉब्लम आहिनि असांजी किथे इम्यूनिटी लेस थिए थी उन इम्यूनिटी जे करे जेको ही कंट्रोलिंग मैकेनिज़म आहे इहो आउट थी वञे थो ऐं को बि ऑर्गन जेको आहे उहो पंहिंजे ख़ुदि मुख़्तार थी थो इंडिपेंडेंट थी वञे थो मतिलबु जेको शइ अव्हांजे कंट्रोल मां निकिरी वञे फॉर एग्ज़ाम्पल अव्हां सिंपल जीअं मूंखे चयो तव्हांजे घर में अव्हांजा ॿार आहिनि जेकॾहिं उहे अव्हांजे कंट्रोल मां निकिरी वञनि तव्हां छा था सम्झो त उहे छा थी सघनि था त जेकॾहिं जिस्म जे सिस्टम में को बि अव्हांजो ऑर्गन या हुनजी जेका ग्रोथ आहे उहा अव्हांजी कंट्रोल मां निकिरी वेंदी आहे त उहा एबनॉर्मल ग्रोथ थी वेंदी आहे ऐं जॾहिं बि जेका एबनॉर्मल ग्रोथ आहे उहो नुक़सानु पुॼाईंदी आहे त असां वटि हिन ते खोड़ सारी रिसर्च थींदी ऐं ईंदड़ ॾींहंनि में ॾिसो हीअं त असां कैंसर खे ख़तमु करण जे लाइ दवाऊं लॻाईंदा आहियूं शुआऊं लॻाईंदा आहियूं ऑपरेशन कराईंदा आहियूं हाणे जेका नई रिसर्च हूंदी हुन ॻाल्हि ते हूंदी त जेकॾहिं हिकिड़ी 16 साल जी छोकिरी असां वटि आई आहे ऐं हुनखे जेकॾहिं कैंसर थियो आहे त असां हुनजो DNA हुनजा जीन्स
हुनजी इम्यूनिटी असां चेक कयूं, हुन में जेकॾहिं मसाइल आहिनि त असां हुनजी फैमिली वारनि खे जा बि चेक कयूं। अच्छा, जेकॾहिं असां ॾिसूं था त फैमिली में बि जेकॾहिं कुझु माण्हुनि खे उहे साॻी शयूं अचनि पियूं पर हुननि खे बीमारी न आहे त इट मीन्स त अॻिते हली हुननि में बि उहा बीमारी थींदी। ऐं असां हुन ते वञी कमु कयूं त हुननि जीन्स खे असां कीअं चेंज कयूं, हुनजी इम्यूनिटी खे असां कीअं वधायूं, मतिलबु उहो इलाजु बीमारी थियण खां पहिरीं थींदो जीअं हुन माण्हू में उहा बीमारी न थिए। अवां ॾिसो न एग्ज़ाम्पल आहे अंजलिना जोली जी, आउं हमेशह जिते किथे चवंदो आहियां त हुननि जॾहिं पंहिंजो जेनेटिक वर्कअप करायो हो त हुननि जी मदर खे हो त हिनखे इहो त हुनखे बि ब्रेस्ट कैंसर बि थींदो ऐं यूट्रस कैंसर बि थींदो। इन जी जेका हुन यूट्रस बि रिमूव कयो आहे ऐं पंहिंजे ॿिन्ही ब्रेस्ट जी सर्जरी कराए रिमूव कराए छॾिया। हुनजो ॾिसो हाणे मूं वटि इहे ॿई ऑर्गन न आहिनि ऐं जे आहिनि ई कान त हिनजो कैंसर बि न थींदो। त असां वटि वाक़ई हिन में को शक न आहे, जेका इंटरनेशनल रिसर्च आहे इवन सर्जन्स खां बाक़ी अवां पुछंदो त असां वटि हिकु असां कैटागरीज़ ठाहींदा आहियूं न ब्रेस्ट कैंसर जी, ल्यूमिनल ए आहे, ल्यूमिनल बी आहे, ल्यूमिनल, त हुनमें छा हूंदो आहे ल्यूमिनल ए जेको आहे उहो ॾाढो सुठो हूंदो आहे, हुनजी प्रोग्नोसिस उहो सुठी हूंदी आहे। अच्छा, जॾहिं हीअं रेशो असां ॾिठो त सॼी दुनिया में जेको ल्यूमिनल ए आहे वेस्टर्न कंट्रीज़ में उहो तक़रीबन 56% अचे पियो ऐं असां वटि उहो जेको आहे 26% आहे। इट मीन्स त असांजो कैंसर सुठो वारो आहे उहो घटि आहे, असां वटि ख़राबु वारो वधीक आहे। पर छा आहे हिननि सभिनी शयुनि में पोइ बि हिकु ई ॻाल्हि खे अहमियत ॾियणी पवंदी त जेकॾहिं अवां स्टेज 1 में आहियो, स्टेज 2 में आहियो त अवां जी तमामु सुठी ट्रीटमेंट थींदी। हुनमें मतिलबु ॾिसो न हुनमें असां ॾिठो केतिरा चांस आहिनि। स्टेज 2 हुनजा तमामु घटि चांस आहिनि त 5 सालनि खां पोइ हुननि जा 20 मरीज़ 100 मां न हुजनि पर 80 मरीज़ ज़िंदा हूंदा। पर जेकॾहिं अवां स्टेज 4 खे ॾिसंदव त 5 सालनि ते ओनली 15%, ओनली 15%, मतिलबु 100 पेशेंट ईंदा स्टेज 4 मां त 5 सालनि ते असां वटि ओनली 15% ज़िंदा हूंदा आहिनि। ऐं इहो बि ॾिसो इंटरनेशनल रिसर्च आहे जिते सुठी डाइट आहे, सुठियूं शयूं आहिनि। जी बिल्कुलु बिल्कुलु सर, तव्हां बिल्कुलु ठीकु चयो। इंटरनेशनल या स्टडी आहे जिते सुठी डाइट आहे, सुठो एनवायरमेंट आहे, हर शइ जो असरु थींदो आहे न इंसान जी ज़ाती ज़िंदगी ते, त पोइ तव्हांजो जेको आउटकम हूंदो आहे त उनजी बेसिस ते हूंदो आहे। नाज़रीन, असां वधंदासीं हिन वक़्तु ब्रेक जी तरफ़, वधीक डिस्कस कयूं था। शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे, काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अवांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी अवांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में। हिन वक़्तु लाइव कॉलर आहिनि, उन्हनि खे असां कनेक्ट कंदासीं प्रोग्राम में। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तव्हांखे भली मैं आज़म बात कर रहा हूँ पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में। मां चाहींदसि त तव्हां पंहिंजो नालो ॿुधायो, तारीफ़ करायो। असल में प्रोग्राम तो आपका ब्रेस्ट कैंसर पर है, लेकिन मेरा एक भतीजा से कैंसर हो गया और डॉक्टर पहले उसको ये गए ना इधर, उसका टीबी का इलाज करते रहे कि टीबी है, टीबी तकरीबन सारे डॉक्टर को दिखाया तो उन्होंने बताया कि टीबी है। लेकिन बाद में वो कराची से लेके गए तो उन्होंने किरण हॉस्पिटल में वो जो चेक कराया, इधर से एक वो आम से डॉक्टर ने कहा था कि वहाँ लेके जाए, तो उधर क्या तो कैंसर वो उन्होंने कहा कि डायग्नोज हुआ है और वो स्टेज 3 है। अब इसके बारे में इतना पता नहीं है, तो सर से ये पता करना है कि स्टेज 3 क्या होता है सर। ये कैंसर कौन सा है? हेलो जी, मैं पूछना चाहूंगी कि कौन सा कैंसर है? ये उसके पूरे जिस्म में जो है ना काले काले डॉट आओ गए। ठीक है, ब्लड कैंसर में भी फुलसिया थी, अब वो ब्लैक हो गया। डॉक्टर कह रहे हैं कि उस पर मेडिसिन ने काम छोड़ दिया है। ठीक है, अब दवाइयों का असर नहीं हो रहा है और ये स्टेज 3 कह रहा है। स्टेज 3 क्या है ये? और वो तो हालांकि उसका इलाज जो है ना टीबी का कराते रहे, तब उसका वेट भी जो है ना दिन ब दिन गिर रहा है। क्या कहता है बच्चा समझ जी, नहीं आ रहा है। उस बच्चे की कितनी एज है? एक की उसकी 19 साल उम्र है। ठीक है, बहुत शुक्रिया, आपने प्रोग्राम में डिस्कस किया, मुझे अच्छा लगा। 19 इयर्स बुधाइन पे एज एंड डॉट्स फुल बॉडी बता रहे हैं 19 इयर्स एज है बच्चे की और उसको पूरे जिस्म पे जो है ब्लैक डॉट्स हो रहे हैं ना, और उनका वो टीबी का शायद इलाज करवाते रहे हैं पहले। तो असल में क्या है कि इस बच्चे के जो ये डॉट्स होते हैं जो बहुत ज़्यादा ब्लैकिश होते हैं, ये असल में जब खून नहीं जमता तो ये जो आपकी स्किन है इसके नीचे अगर खून फैल जाता है
तो वो ब्लैक डॉट्स आ जाते हैं पूरे जिस्म पे, पेट पे, हाथों पे, बाकी जगहों पे ना। तो ये ज़्यादातर उस वक्त होता है जब जो प्लेटलेट्स होते हैं खून के अंदर, आप खून का कोई भी टेस्ट करवाते हैं तो उसमें आप 2-3 चीज़ें लाजमी देखते हैं कि एक तो हेमोग्लोबिन कितना है, बिल्कुल ठीक है, दूसरा उसमें WBC जो हैं वो कितने हैं, जी हाँ। जो आपको कुव्वत मुदाफ़त को बढ़ाते हैं, और तीसरी चीज़ होती है प्लेटलेट्स जो आपके खून को जमने में मदद देते हैं। देखें ना, आप सारा दिन काम करते हैं, कहीं पे भी कोई कट लग जाए, कोई चीज़ लग जाए, तो आप देखते हैं थोड़ी देर के बाद आपका वो खून जम जाता है। जमना शुरू हो जाता है। अगर ये जमने की सलाहियत आप में ना होती तो आपका पूरा खून निकल जाता और उसी से आपकी डेथ हो जाती। अच्छा, तो इसमें एक तो ये प्लेटलेट का जब फंक्शन होता है वो ठीक नहीं होता या वो कम हो जाते हैं। कुछ ऐसी डिजीजेज हैं जिसमें वो कम हो जाते हैं, ठीक हो जाते हैं, कुछ ऐसी होती हैं जब बनते ही कम है, तो उसका एक प्रॉब्लम होगा। कभी कभी कुछ और फैक्टर्स हैं जो प्लेटलेट्स का काम करवाते हैं, वो फैक्टर्स नहीं होते तो प्लेटलेट तो होते हैं, लेकिन उन फैक्टर्स की वजह से वो काम नहीं होता। तो इसका सबसे अच्छा जो इलाज है वो एक तो आपने सिंपल एक ब्लड सीपी करवानी होती है। अगर ब्लड सीपी में आपको कोई मसला होता है तो फिर बोन मैरो बायोप्सी होती है, तो बोन मैरो से देखते हैं कि उसके अंदर क्या मसला है। तो इसमें बहुत सिंपल टेस्ट है। इनको जो ये वाला केस है इसको लेके जाना चाहिए हेमेटोलॉजिस्ट, जो खून के माहिर होते हैं ना, उसमें हेमेटो ऑन्कोलॉजिस्ट भी होते हैं जो खून के कैंसर के माहिर होते हैं। अच्छा। तो ये अगर हैदराबाद में है तो यहाँ पे डॉक्टर सलमान ईसा वो यहाँ पे अवेलेबल है हैदराबाद में, सदर में होते हैं। तो सलमान ईसा हेमेटोलॉजिस्ट हैं, और सिविल हॉस्पिटल के अंदर भी 2 हेमेटोलॉजिस्ट हैं। आई थिंक कोई डॉक्टर किरण है एक, और एक डॉक्टर कोई और भी है। तो सिविल हॉस्पिटल हैदराबाद में भी है, तो इनको पहले उनके पास जाके इसका कंसल्ट करवाना चाहिए। सही सही सही। तव्हांखे सुठे तरीके से, आपको अच्छे तरीके से डॉक्टर ने एक्सप्लेन किया है, और आप कोशिश करें कि इस बच्चे को जल्द से जल्द डॉक्टर के पास लेके जाएं। छो त पाण पहिरीं भी एक्सप्लेन करे चुका आहियूं त असां वटि जेकॾहिं को बि आहे जेसीं ताईं असां डॉक्टर वटि रसाई नथा कयूं ऐं टाइमली नथा कयूं त पोइ प्रॉब्लम सही जगह ते सही जगह ते चऊं पिया न, जेको सही जगह ते। हाणे जीअं ही आहे, टीबी जो इलाज हेमेटोलॉजी जो आहे, जेकॾहिं ॿियनि डॉक्टरनि वटि घुमंदो रहंदो त उहे हिनखे सही गाइड न कंदा। दिस गाइडेंस इज़ वेरी मच इम्पोर्टेंट। असां इहो चऊं था त को सब्जी वारे वटि वञे त आउं बायोप्सी करायां या न करायां, कंहिं लोहार वटि वञे त हुनजो उहो कमु न आहे, हू हुनखे चए थो तव्हां हॉस्पिटल वञो। जेको इहो डॉक्टर आहे उहो तव्हांखे ॿुधाईंदो त तव्हांखे हिन शइ जी ज़रूरत आहे या न आहे। सही, बिल्कुलु ठीकु। सर, असां वटि ठीकु आहे, इहो बि हिकिड़ो टॉपिक आहे, हिन ते बि ॻाल्हाए सघिजे थो त असां वटि जेतिरा बि डॉक्टर्स मौजूदु आहिनि, असां वटि इहो भला छो हिकिड़ो बिज़नेस बणिजी वियो आहे त तव्हां सही पेशेंट खे सही डॉक्टर रिकमेंड कोन कंदा आहियो, ऐं पाण ई ख़ुदि उन डॉक्टर उन पेशेंट सां जेको आहे सो तव्हां टाइम ॾियो था उनखे, ऐं उनजो ट्रीटमेंट कयो था, त तव्हांजो मुंहिंजे ख्याल सां उन पेशेंट जी त ज़िंदगी जो सुवालु आहे, पर तव्हांजे पेशेंट जो बि सुवालु आहे न। ख़ैर, जेको असांजो टॉपिक आहे, मुंहिंजो फोकस्ड आहे उन ते आहियां। हुन डॉक्टर जी रेपुटेशन जो बि सुवालु आहे। नो डाउट, जेको डॉक्टर जेकॾहिं हुनखे सही नमूने न पियो ॿुधाए, सही गाइड न पियो करे इटसेल्फ, त हुन डॉक्टर जी रेपुटेशन जो बि इशू आहे त हू पंहिंजे मरीज़ खे सही जॻह ते छो रेफर न पियो करे ऐं सही जॻह ते छो न पियो मोकिले। ॾिसो, हर जॻह अवां जेकॾहिं कंहिं माण्हू खे न, ॾिसो मशवरो जेको एडवाइस आहे न, इहे असां वटि चयो वेंदो आहे, हीअ अमानत आहे। जेकॾहिं अव्हां खां को माण्हू मशवरो घुरे थो त अव्हां हुनखे उहा शइ ॿुधायो जेको हुनजे आउं हमेशह माण्हुनि खे चवंदो आहियां, अहिड़ी का बि माण्हुनि सां चङाई न कयो, अव्हां लफ़्ज़ी चङाई कयो वठो त हू सही जॻह ते पुॼी वञे। बिल्कुलु बिल्कुलु, ॾाढी ख़ूबसूरत तव्हां ॻाल्हि कई आहे। मां चाहींदसि त तव्हां सहूलियतुनि बाबति बि डिस्कस कयो त अव्हां वटि कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं मुहैया कयूं वञनि थियूं। जी मैम। अच्छा, नोरिन हॉस्पिटल में जेके पाकिस्तान एटॉमिक एनर्जी जी हॉस्पिटल आहे, ईअं ई असांजी ॿियूं जेके 19 हॉस्पिटल आहिनि उन्हनि सभिनी में इहे ट्रिपल असेसमेंट जेका ज़रूरी आहे जी, ऐं हर औरत खे मतलब जीअं पंहिंजे ब्रेस्ट सेल्फ एग्ज़ामिनेशन करे थी, उन में हुनखे का गोड़ी मिले थी, या 40 सालनि खां पोइ वारी औरत, मूं वटि तक़रीबन डेली 4-5 इहे केसिस ऐं तक़रीबन 10 केसिस ब्रेस्ट केयर क्लिनिक में ईंदा आहिनि जेके मां ॾिसंदी आहियां हुते। उन में तव्हांजो डॉक्टर्स एग्ज़ामिन करे थो, उहो करे उन खां पोइ
अल्ट्रासाउंड आहे, मेमोग्राफी आहे। सही। अल्ट्रासाउंड मेमोग्राफी में का अहिड़ी तब्दीली या अहिड़ी का मूंखे सस्पिशियस नज़र अचे थी त उनखे असां ट्रू कट बायोप्सी कराईंदा आहियूं। हिकिड़ी सिंपल नीडल आहे, उन सां असां उन जो स्पेसिमेन वठी असां लेबोरेटरी मोकिलींदा आहियूं वधीक उन तशख़ीस जे लाइ त बिनाइन लीयन आहे या उन में कैंसर जो जरासीम या सेल्स आहिनि। त इहे सहूलियतूं तव्हां हिकु ॾींहं में तव्हां कंहिं बि हॉस्पिटल में जेके मां ॿुधाए वियमि तव्हांखे वञो था हिकु ॾींहं में इहे तव्हांजा सभु टेस्ट थी था वञनि। इन जे लाइ को अपॉइंटमेंट न हूंदो आहे तव्हांखे, सेम डे में तव्हांखे अगरि अहिड़ो को लीयन आहे उहो तव्हांजी डायग्नोस थी वञे। त इहे सहूलियतूं हर हंधि आहिनि ऐं असां ख़ासि तौरु अक्टूबर में त स्क्रीनिंग मेमोग्राफी ते फोकस कंदा आहियूं ऐं फ्री ऑफ कॉस्ट कंदा आहियूं। ज़बरदस्त। कोई अहिड़ो पेशेंट हूंदो आहे, हाणे बि 25 ऐं 26 अक्टूबर ते असां नोरिन हॉस्पिटल में इहो मां उन्हनि खे ॿुधाए छॾियो आहे त असां स्क्रीनिंग में जेके शुरू करे छॾियो हाणे खां ई, पर उन में जेको पुछंदो आहे त भई तव्हां भले अचो फ्री में मेमोग्राफी कराए वञो। वरी साल में तव्हां इन शइ खे रिपीट कयो, वरी अक्टूबर अचे कराइणी त 40 ईयर खां पोइ साल में आहे न, वरी तव्हां फ्री में अचे कराए वञो। त ॾिसो इहे सहूलियतूं तव्हांखे फ्री ऑफ कॉस्ट मिलनि थियूं त तव्हां 40 साल खां पोइ हर औरत खे उन में भले तकलीफ़ न हुजे, ॾिसो असां चऊं था त उन में का तब्दीली न हुजे, जेके डॉक्टर साहब साइन ॿुधाया काई बि ॻोड़ी जंहिंमें पेन न आहे या तब्दीली छाती में, उन खां अलावा कुझु बि न आहे त पोइ तव्हां अचो। उन में हर अक्टूबर सिलेक्ट कयो थो, असां हर अक्टूबर में फ्री ऑफ कॉस्ट टेस्ट कंदा आहियूं। मिसाल तौरु जेकॾहिं 500 फीमेल हिन अक्टूबर में टेस्ट कराइनि ऐं असां हुन मां कुझु पिक करे वठूं त हुननि खे कैंसर। लास्ट ईयर जेको असां प्रोग्राम कयोसीं तॾहिं बि तव्हां इहो अनाउंस कयो हुयो त तव्हां सम्झो पिया त हिन वक़्तु तादादु सुठो आहे। बिल्कुलु आहे, मां तव्हांखे ॿुधायां थी न त ब्रेस्ट केयर क्लिनिक में डेली मोट 10 खां 15 केसिस हूंदा आहिनि ॿियनि ब्रेस्ट जे मतिलबु कैंसर या ॿियनि कैंसर खां अलावा। ब्रेस्ट केयर क्लिनिक में जंहिंमें ॾिसो 10 पेशेंट आहिनि जिन में अगरि लंप वग़ैरह जी या का तब्दीली जी आहे त उन में 8 में त बेज़र गिल्टी हूंदियूं आहिनि, ख़ासि तौरु यंग एज में उनखे असां फाइब्रो एडिनोमा चवंदा आहियूं, चर्बी जी गिल्टी। उन में को अहिड़ो न हूंदो आहे, जेकॾहिं लियन साइज़ उन जी 2 खां 3 सेंटीमीटर खां मथे आहे त उनखे चवंदा आहियूं भई तव्हां सर्जरी कराए लंप कढाए छॾियो। जेकॾहिं उन खां घटि आहे, उनखे पेन आहे, ॿियो इन्फेक्शन आहे, त पोइ उनजी उहा सपोर्टिव ट्रीटमेंट असां उन पेशेंट्स खे ॾींदा आहियूं। सही। त ज़रूरी न आहे सभु गिल्टियूं कैंसर हुजनि, मां ॿुधायां थी न 10 मां 8 में बेज़र गिल्टी आहे, 2 में तशख़ीस थिए थी त भई कैंसर जी आहे। त तव्हां पंहिंजी तब्दीली चेंजिस खे डॉक्टर सां डिस्कस कयो ऐं इहे सहूलियतूं हाणे तव्हांखे डोर स्टेप ते मिलनि थियूं। उन लाइ तव्हांखे कराची अॻे चवंदा भई कराची वञो, इस्लामाबाद वञो, वॾनि शहरनि में वञी, हाणे त तव्हांजे पंहिंजो तव्हां ॾिसो 5 सेंटर त तव्हांजे सिंध में आहिनि जिते तव्हांखे इहे सभु सहूलियतूं ईअं ई मिलंदियूं। बिल्कुलु सही, बिल्कुलु सही। ऐं एक्टिव पेशेंट्स जी नवाब शाह में असांजे हॉस्पिटल में मेमोग्राफी जी फैसिलिटी आहे, ॿियो कंहिं वटि बि न आहे। जी हां, नौशो फिरोज़ आहे, नवाब शाह आहे, सांगर आहे, ख़ास आहे, इहे जेके मरीज़ बि असां वटि अचनि था। अच्छा, सेकेंड इहो हूंदो आहे त फीमेल हमेशह शाए कंदियूं आहिनि त असांखे ॾिसंदो केरु, असांजी मेमोग्राफी केरु कंदो, असांजी बायोप्सी केरु कंदो, त सभु फीमेल आहिनि। जी ॾिसो डॉक्टर जी फीमेल आहे, टेक्नीशियन खां वठी डॉक्टर ताईं सभु फीमेल्स मौजूद आहिनि। अच्छा, मेमोग्राफी इज नथिंग, इहो ईअं ई आहे जीअं एक्सरे कराईंदा। जी हां, जीअं चेस्ट एक्सरे अवां बाक़ी कराईंदा आहियो ऐं फीमेल टेक्नीशियन अवां सां गॾु हूंदी। इवन अल्ट्रासाउंड ते बि अवां सां गॾु फीमेल हूंदी। जॾहिं अवां जी बायोप्सी थींदी हुते बि अवां जी डॉक्टर बि फीमेल आहे, असिस्टेंट बि फीमेल आहे। त अवां खे शाए करण जी ज़रूरत ई न आहे, तव्हांखे को मेल हुते गॾु न आहे, सभु फीमेल्स आहिनि। असांजे हॉस्पिटल में त इहे सभु फीमेल कंदियूं आहिनि। असांजो डॉक्टर्स पाण बायोप्सी कंदियूं आहिनि, पाण एग्ज़ामिनेशन कंदियूं आहिनि, टेक्नीशियन गॾु हूंदियूं आहिनि अल्ट्रासाउंड ऐं मेमोग्राफी में। सेकेंडली ॾिसो फ्री आहे, अवां अचो, अवां करायो। ॾिसो असां जेके हॉस्पिटल्स आहिनि उहो हिन बेस ते न वेठा आहियूं त असांखे कुझु कमाइणो आहे। असांजो हॉस्पिटल्स हिन बेस ते आहिनि त असां कम्यूनिटी मां हिननि डिज़ीज़िस खे घटि कयूं ऐं छो जो ॾिसो इहो सॼो बर्डन आहे। हिकु पेशेंट स्टेज 1 में अचे थो ऐं हिकु पेशेंट स्टेज 4 में अचे थो। हिननि ॿिन्ही जी जेका ट्रीटमेंट आहे हुन में तमामु वॾो फ़र्क़ु आहे, डिफरेंट आहे। त हुनजो ख़र्चो केतिरो ईंदो, कॉस्ट, हुन खां पोइ पेशेंट खे तकलीफ़ डिस्कस करणु चाहींदमि। ऐं फाइनेंशियल इशूज़ जेके बि आहिनि असांजी सोसाइटी में इहो हिकिड़ो वॾो मसइलो आहे बदकिस्मती सां, उनजे करे ई ॿिया मसइला जनम वठनि था। नाज़रीन, असां हिन वक़्तु वधंदासीं ब्रेक जी तरफ़। शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे। प्रोग्राम ॾाढो सुठो आहे, तव्हां ॾिसंदा रहिजो अवांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान।
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी अॼु पंहिंजे प्रोग्राम में ऐं अॼु जो जेको प्रोग्राम आहे तव्हां जूं कॉल्स अचनि पियूं मां चाहियां पई त कॉल्स बि असां अटेंड कयूं पर असांजो जेको जो डिस्कशन आहे उहो ॾाढो इम्पॉर्टेंट आहे तव्हां जेको बि मुंहिंजे ख़्याल सां सवाल कंदो ऐं अवां वरी प्रोग्राम ॾिसंदव त तव्हांखे पंहिंजे सवाल जो जवाबु मिली वेंदो सो घणी मुंहिंजी प्रिफरेंस हुई त असां पंहिंजे आयल मौज़ज़ महिमाननि खे टाइम ॾियूं ऐं अॼु जेको टॉपिक आहे उन ते खुली करे असां डिस्कस करे सघूं सर फाइनेंशियल इशूज़ असांजी सोसाइटी जो हिकिड़ो वॾो मसइलो आहे असांजो वॾो अलमियो आहे मां चाहींदसि त सिंपली तव्हां एक्सप्लेन कयो त ठीकु आहे फाइनेंशियल क्राइसिस बि आहिनि पोइ बि तव्हां कीअं फैसिलिटेट करे रहिया आहियो जी जी असांजो हॉस्पिटल्स ऐं थैंक यू एटॉमिक एनर्जी पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन त हू जेको एॾा हॉस्पिटल्स खोले वेठो आहे मल्टीपल जॻहियुनि ते हुननि जा हॉस्पिटल्स आहिनि हुते सभु फैसिलिटीज़ आहिनि ऐं हुन सां गॾोगॾु जेके प्रोविंशियल गवर्नमेंट्स हूंदियूं आहिनि हर जॻह ते उहे असांखे हेल्प आउट कंदियूं आहिनि इन दी फॉर्म ऑफ ज़कात ऐं बैतुल माल त असांखे बैतुल माल मां पेशनि जे लाइ पैसा हूंदा आहिनि ज़कात मां हूंदा आहिनि अच्छा हुन खां पोइ असांजो पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन इटसेल्फ जेको आहे हुन बि इहो चयो आहे त जेके पेशेंट्स पे नथा करे सघनि त इहो हुननि जे बजट मां जेके पेशेंट्स आहिनि हुननि जी ट्रीटमेंट थी वेंदी आहे जीअं तव्हांखे डॉक्टर साहिबु हीअं ॿुधायो त असां ट्रिपल असेसमेंट कंदा आहियूं मेमोग्राफी अल्ट्रासाउंड बायोप्सी ॾिसो इहे अंडर वन रूफ आहे हिकिड़ो पेशेंट सुबुह जो आयो डॉक्टर सां मिलियो अल्ट्रासाउंड थी वियो मेमोग्राफी थी वई बायोप्सी थी वई किथे हुनखे कंहिं हॉस्पिटल में इहे जेकॾहिं फैसिलिटीज़ न आहिनि त उहो पेशेंट ॾिसो हिकु ई जॻह ते अल्ट्रासाउंड कराईंदो कंहिं ॿी जॻह ते मेमोग्राफी कराईंदो वरी बायोप्सी कराइण लाइ टी जॻह ते उहो मल्टीपल चकर लॻाईंदो अच्छा वंस डायग्नोस्ड जेकॾहिं हिकु दफ़ो डायग्नोस थी वियो देन वी ऑफर जी ट्रीटमेंट असां पेशेंट खे ॿिए ॾींहुं चवंदा आहियूं त हाणे अव्हांजी ही डिज़ीज़ अची वई आहे हाणे अव्हांजो असांजो पैनल वेठो आहे उहो फ़ैसिलो कंदो अव्हांजो इलाजु कीअं कबो ऑपरेशन पहिरीं थींदो या ऑपरेशन बाद में थींदो पहिरीं अव्हांखे डोज़ लॻंदा ऐं हुन खां पोइ शुआऊं लॻंदियूं छा थींदो अच्छा हुननि जे लाइ कुझु टेस्ट थींदा आहिनि हॾनि जो टेस्ट थींदो आहे पूरे जिस्म जो दिलि जो हिकिड़ो टेस्ट थींदो आहे रत जा टेस्ट थींदा आहिनि उहे सभु फैसिलिटीज़ असां वटि अवेलेबल आहिनि असांजी उन ई ॾींहुं हिकिड़ी कमेटी ठहियलु आहे जेको पेशेंट खे असेस करे चवंदी मतिलबु असांजी का प्राइवेट फीस न आहे असांजूं जेके गवर्नमेंट जूं मिनिमल चार्जिस हूंदा आहिनि उहे हॉस्पिटल में आहिनि पर हुनजे लाइ बि उहा कमेटी फ़ैसिलो कंदी त इहे मिनिमल चार्जिस बि ॾेई सघनि था या नथा ॾेई सघनि हीअ अधु जेकॾहिं पैसा ॾेई सघनि था त अधु ॾियो जेकॾहिं नथा बिल्कुलु ॾेई सघो त हिन में ग़रीब आहे बेवा आहे हुनजो को कमाइण वारो न आहे त फ्री ऑफ कॉस्ट हुनखे फैसिलिटीज़ ॾियो पोइ असां ज़कात ऑफर कंदा आहियूं इहे जेके मेडिसिन्स आहिनि इहे असां ज़कात मां उन्हनि खे प्रोवाइड कंदा आहियूं या बैतुल माल मां ऐं जेको रेडियोथेरेपी जो फैसिलिटीज़ आहिनि उहो छो मशीन असांखे पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन ॾिए थी त हुननि मशीननि जो असांजो को ख़र्चो न आहे सिर्फ़ु रनिंग कॉस्ट आहे त उहो असां उन्हनि खे फ्री करे सघूं था अधु क़ीमत ते करे सघूं था त जेकॾहिं अव्हांखे प्राइवेट सेटअप में ब्रेस्ट जो जेकॾहिं कैंसर जो अव्हां इलाजु करायो त इट कॉस्ट अबाउट मोर देन 20 लाख ओके जेकॾहिं कंहिं प्राइवेट सेटअप में वञो ऐं इहे अव्हां कीमोथेरेपी लॻायो रेडियोथेरेपी लॻायो बिकॉज़ कंहिं प्राइवेट सुठे सेटअप में जॾहिं अव्हां आगा खान ज़ियाउद्दीन वञो था त ख़ाली जेका सर्जरी जी कॉस्ट आहे इट इज़ मोर देन 4 लाख रुपीज़ ऐं ईअं ई 7-8 लाख रुपीज़ जेको आहे रेडियोथेरेपी जी कॉस्ट आहे कीमोथेरेपी पर जेकॾहिं इहो साॻियूं सभु शयूं असां वटि तव्हां करायो जेकॾहिं हिकिड़ो अफोर्डिंग पेशेंट आहे ऐं हू गवर्नमेंट चार्जिस ते कराइणु चाहे थो जेके मिनिमल चार्जिस आहिनि त इट इज़ नॉट मोर देन 2 लाख रुपीज़ ठीकु आहे ऐं अव्हां सोचियो जिन खे असां अधु कंदासूं हुनजो 1 लाख थी वेंदा फ्री कंदासूं फ्री थी वेंदा ऐं इहे सभु फैसिलिटीज़ हुनखे ज़कात मां मिली वेंदियूं त इहे तमामु घटि आहिनि ऐं हिन सभु जे सभिनी शयुनि जे लाइ असां थैंकफुल आहियूं पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन जा सिंध गवर्नमेंट जा ऐं बैतुल माल वारनि जा ऐं हुन खां गॾु उहे डोनर्स आहिनि जेके असांखे उते हेल्प आउट कनि था असांजे मरीज़नि जे लाइ हेल्प आउट कनि था ऐं हुन सभिनी सां गॾु असां थैंकफुल मल्टीपल माण्हुनि जा आहियूं जेके हिननि मरीज़नि खे बि असां ॾे मोकिलनि था बिल्कुलु बिल्कुलु ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां तव्हां बयानु कयो आहे एंड मां बि इहो चवणु चाहींदमि सिंध गवर्नमेंट बैतुल माल ऐं उन खां अलावा पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन हॉस्पिटल 19 ब्रांचिस तव्हां जूं हलनि पियूं ऐं इहा तमामु वॾी कामयाबी आहे 20 ब्रांच तव्हां खोलणु वञो पिया त माण्हुनि खे रिलीफ ॾियणु मुंहिंजे ख़्याल सां ऐं उन्हनि जी ज़िंदगियूं बचाइणु इहो सभ खां वॾो बहितर अमल आहे ख़ूबसूरत अमल आहे असां वटि सरदार ख़ातून साहिब बि मौजूदु आहिनि एक्टिव पेशेंट्स जेके तव्हां वटि मौजूदु हूंदा आहिनि उन्हनि जा हिकिड़ा पंहिंजा मसइला ऐं हर इंसानु जेको आहे जॾहिं घर खां निकिरे थो त हज़ारे मसइलनि में घेरियल आहे यकीननि घणा सारा प्रॉब्लम्स ईंदा हूंदा
ऐं मां पुछणु चाहींदसि त उन्हनि जी डाइट जो कीअं हूंदो आहे सिस्टम ऐं कीअं तव्हां सजेस्ट कंदा आहियो? अच्छा, पेशेंट जेके एक्टिव ब्रेस्ट कैंसर जा जेके ट्रीटमेंट ते हूंदा आहिनि, उन्हनि खे कीमोथेरेपी जॾहिं थींदी आहे त उन्हनि जी बॉडी जी इम्यूनिटी घटि थी वेंदी आहे, इम्यून सिस्टम घटि थी वेंदो आहे। पोइ हमेशह उहे पेशेंट्स ॿाहिरि जॾहिं वेटिंग एरिया में वेठा आहिनि या कंहिं सां मिलनि था त मूंसां डिस्कस कंदा आहिनि त मैडम कंहिं चयो आहे त तव्हां खीर न खाओ, कंहिं चयो आहे त गोश्त न खाओ, हीअ शइ न खाओ, इन सां तव्हांजी बीमारी वधंदी। पोइ मूं उन्हनि खे इहो ई चवंदी आहियां त बाबा प्रॉपर डाइट जेका आहे, ॾिसो जॾहिं इम्यूनिटी घटि थिए थी, हिकिड़ो तव्हां जेको आहे न सिपाही आहे बग़ैर हथियार जे जंग ते मोकिलियो, छा उहो विड़ी सघंदो जंग? कॾहिं बि न। तंहिंजे करे तव्हां पंहिंजी डाइट प्रॉपर रखंदव, तव्हांजी इम्यूनिटी सही हूंदी त तव्हां हिन बीमारी सां जंग विड़ी सघंदव। छो त इम्यूनिटी जॾहिं हुनजी स्ट्रॉन्ग थींदी त मां हुनखे चवंदी आहियां बाबा माण्हू 3 दफ़ा खाइनि था, तव्हां 6 दफ़ा थोरो थोरो खाओ। ऐं उहे ई फ्रूट्स, सब्जियूं, गोश्त, मच्छी कुझु मना न आहे। जेके बि हेल्दी फूड आहे उहो तव्हां सभु वठी सघो था। जेकर उहो चवंदा भई असां लूणु न खायूं, फलाणी पेशेंट खे तव्हां मना कयो आहे, भई उनजो ॿियो क़िस्म जो कैंसर आहे, उनजो क़िस्म जो जिगर जो कैंसर आहे, उनजे पेट में पाणी भरिजी थो वञे, त तव्हां मतिलबु उहो स्पेसिफिक डाइट जेके प्रॉपर आहे तव्हां पंहिंजे डॉक्टर सां डिस्कस कयो। कंहिं पाड़े वारे सां डिस्कस न कयो त मुंहिंजे हिन पाड़े वारे चयो त ही, ऐं उहो छा कंदा आहिनि, रख कंदा आहिनि त भई हीअ बि न खाऊं, हीअ बि, ऐं उन सां उहे एतिरा वीक थी वेंदा आहिनि, उनजो ब्लड घटि थी वेंदो आहे, उनजी इम्यूनिटी घटि थी वेंदी आहे, बुखार ऐं ॿियनि वजूहात खां पोइ असां उन्हनि जी जेका ट्रीटमेंट हूंदी आहे न थोरी डिले थी वेंदी आहे। डेफिनेटली जॾहिं वरी उन पंहिंजे फॉर्म में अचे, ब्लड ट्रांसफ्यूजन करायूं, उनखे एंटीबायोटिक कवर ॾियूं, पोइ उनजो, तंहिंजे करे हू मतिलबु डाइट बि प्रॉपर सुठे तरीक़े सां पंहिंजी खाए ऐं प्रॉपर तरीक़े सां हू पंहिंजी हाइजीन खे मेंटेन करे त को मसइलो न आहे, उहो उन एक्टिव ट्रीटमेंट खे टॉलरेट करे सघे। बिल्कुलु बिल्कुलु। सर मां तव्हां खां पुछणु चाहींदसि त हिकिड़ो नॉर्मल पर्सन जॾहिं पंहिंजी रूटीन खे सेट करे थो त उनखे पंहिंजी रूटीन कीअं सेट करणु खपे? जी बिल्कुलु, आउं इहो ई जवाबु ॾियणु चाहियां पियो। ॾिसो, असां हिकु नॉर्मल माण्हू खे हमेशह चवंदा आहियूं तव्हांजो फ्लूइड सुठो हुजे, रोज़ाना तव्हां 12 गिलास पाणी जा पीओ। तव्हां सोचियो जेको कैंसर जो मरीज़ हूंदो आहे हुनखे असां छा चयूं, असां तव्हां बि ईअं कयो, उहो 2 गिलास पीअंदो आहे सॼे ॾींहं में। हू चवंदो आहे मुंहिंजे कुझु अंदरि वञे नथो, मूंखे वणे नथो। असां हुनखे चवंदा आहियूं जेकर तव्हां खाए नथा सघो त तव्हां ड्रिप्स लॻायो। एटलीस्ट यू शुड हैव 2 लीटर्स टू 3 लीटर्स फ्लूइड। जेकर तव्हांजे जिस्म में फ्लूइड ई न वेंदो त बाक़ी शयूं कीअं थींदियूं? जेकर तव्हांजो ब्लड ई सही न आहे, ॾिसो हीअ जेके दवाऊं असां ॾींदा आहियूं या जेके असां रेडियोथेरेपी ॾींदा आहियूं, हीअ जेतिरो सुठो ब्लड हूंदो तव्हांजे जिस्म में एतिरो वधीक असरु कंदियूं। जेतिरो घटि ब्लड हूंदो ओतिरो ई घटि ऑक्सीजन हूंदी, ओतिरो घटि तव्हांजो इलाजु थींदो। त असां त नॉर्मल माण्हू खे चऊं था त पंहिंजी ज़िंदगी में पंहिंजे पाण खे टाइम ॾियो। हू दुनिया जी सभिनी शयुनि खे टाइम ॾींदा आहिनि सवाइ पंहिंजे। मतिलबु ॾिसो न, हू ऑफिस वर्क खे पूरो टाइम ॾींदा हूंदा, पंहिंजे फैमिली वारनि खे टाइम ॾींदा हूंदा, ऐं कमाइण जे लाइ बि कंहिं हिकु सुठे माण्हू चयो जॾहिं अव्हां मरो था ऐं जेकॾहिं अव्हांजो बैंक बैलेंस पोयां रहे थो त हिन जो मतिलबु इहो उहो आहे त इहा उहा इज़ाफ़ी महिनत कई जेका अव्हांजी ज़रूरत न हुई। त अव्हां हर शइ पंहिंजी ज़रूरत जे हिसाब सां कयो। ॾिसो न, असां हूंदा आहियूं जॾहिं असांजा वालदेन हुआ, जेकॾहिं उहे इहो सोचींदा त आउं पंहिंजे पुटनि जे लाइ कमाए वञा थो औलाद जे लाइ, त पोइ असां कंहिं लाइ कमाईंदासूं? अव्हां छॾे ॾियो, रिस्क जो वाइदो अलाह साईं जो आहे। हू हर कंहिंखे पंहिंजे नसल में रिस्क बहितरीन ॾींदो। थी सघे थो मुंहिंजो वालिद ग़रीब हो, आउं हुन खां वधीक अमीर हुजां, मुंहिंजे औलाद जो मूंखे ख़बर न आहे त अलाह साईं जे लाइ रिस्क छा लिखियो आहे। त असां सिर्फ़ु उहो कयूं त पंहिंजी सभिनी शयुनि खे, पंहिंजी इबादत खे बि टाइम ॾियूं, पंहिंजी एक्सरसाइज़ खे बि टाइम ॾियूं, पंहिंजी हेल्दी डाइट्स खे बि टाइम ॾियूं, हिक ॿिए खां कॉम्पिटिशन छॾे ॾियूं। ख़ूबसूरत ॻाल्हि, बिल्कुलु। ठीकु आहे, कॉम्पिटिशन कंहिं बि शइ में न आहे। ॾिसो, अलाह साईं सभु इंसान ठाहिया आहिनि, हिक ॿिए खां डिफरेंट ठाहिया आहिनि। बिल्कुलु सर, तव्हां ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां ईअं ई मिल्कियत आहे, ईअं ई घर आहिनि, ईअं ई ज़िंदगी आहे, ईअं ई ज़िंदगी जूं ख़ुशियूं आहिनि। तव्हां कॉम्पिटिशन छॾे ॾियो, हर हाल में ख़ुशि रहो ऐं अव्हां इहो सोचियो त जेको कुझु अव्हांखे मिलियल आहे इहो सभिनी खां बहितरु आहे। अलाह साईं जेको अव्हां लाइ फ़ैसिलो कयो आहे, हिन खां वधीक सुठो फ़ैसिलो नथो थी सघे। अव्हां मुतमइन रहो ऐं जेतिरा अव्हां सेटिस्फाई रहंदो, अव्हां जी दुनिया में सुकून में हूंदी। कॉम्पिटिशन जेको आहे न असांजो, जेको आउं हमेशह चवंदो आहियां त असां कॉम्पिटिशन जे करे डिप्रेशन में हूंदा आहियूं। ॿिए वटि 4 गाॾियूं छो आहिनि, 4 गाॾियूं छो आहिनि, मोटरसाइकिल छो न? अव्हां पंहिंजे खां हेठि वारे खे ॾिसो जेको पंधु वञे पियो, त अव्हां सोचींदो ॾिसो मूं वटि मोटरसाइकिल छो आहे, हुन वटि छो न आहे?
इहो मां सम्झां थी इंसानियत जो ॾाढो वॾो रूल आहे। त इहे जेके शयूं अव्हांखे मतिलबु अव्हांखे सुधारण में असां त पंहिंजे ॿारनि खे चवंदा आहियूं तव्हां इहो कॾहिं बि न सोचियो त आउं जेकॾहिं डॉक्टर आहियां त तूं बि डॉक्टर थी, न तव्हां हिकिड़ो सुठो इंसान थियो, तमामु बहितर, हिकिड़ो सुठो इंसान माशरे जे लाइ बहितर इंसान आहे। हिकिड़ो ॾिसो स्वीपर आहे न, उहो जेकॾहिं कमु करे थो त उहो बहितर आहे, पर जेकॾहिं हिकिड़ो आउं डॉक्टर थी कमु नथो कयां माशरे जे लाइ त मुंहिंजे माशरे खे मूं मां को फ़ाइदो न आहे। त इन जे करे हर माण्हू खे हिकिड़ो सुठो इंसान लाज़मी थियणु खपे। तमामु बहितरीन, तमामु बहितरीन। ॾिसो औरत त घणी सफ़र आहे, उहो जेको आहे न डाइट में बि पाण खे पोइते रखंदी, हर शइ में सैक्रिफाइस कंदी बच्चो आहे। त खाईंदमि न त बच्चड़नि खे ॾेई छॾींदमि, मतिलबु न खाधो त ख़ैर आहे। पोइ इन में हू वीक थींदी वेंदी, उनजी इम्यूनिटी वीक थींदी वेंदी, उनखे डिफरेंट बीमारियूं। त इन करे औरत खे बीइंग ॾिसो सॼो ख़ानदान पंहिंजो घर बच्चा हलाइणा आहिनि, हुनखे त पंहिंजो वधीक ख्याल, इहो मैसेज ज़रूर कन्वे कयो त उनखे ज़रूर ऐं हुननि सभिनी खे ॿुधायो त असांजो हॉस्पिटल हर मामले में हेल्प कंदो, हेल्प करे थो। ऐं असां चऊं था जेके जी सर, असां वटि टाइम बिल्कुलु घटि आहे ऐं आउं चाहींदसि त लास्ट में इन शॉर्ट तव्हां मैसेज ॾियो ऐं सुबुह महिराण जे लाइ बि तव्हांजा कमेंट्स वठणु चाहींदासीं। असां थैंकफुल आहियूं सुबुह महिराण जा, छो जो महिराण टीवी ऐं सुबुह महिराण असांजे लाइ हमेशह जीअं असांखे हेल्प आउट कंदो आहे हिन अवेयरनेस जे। हर साल असां जेको अची करे हिते अवेयरनेस ते को प्रोग्राम कंदा आहियूं, ऐं हुन खां अलावा जेको सुबुह महिराण ऐं महिराण ते आउं रोज़ु ॾिसंदो आहियां कंहिं न कंहिं हेल्थ इशू ते, हीअ कॾहिं चाइल्ड जो प्रोग्राम हूंदो आहे, कॾहिं दिमाग़ी बीमारियुनि जो हूंदो आहे, ऐं इहो जेका मालूमात आहे हिकु आम माण्हू ते जेका वञे थी त हू पाण बि सम्झी सघे थो त मूंखे किथे वञणु खपे। छो जेको हिकिड़ो मशवरो बि आहे, जेको हिकु एडवाइस आहे जेको आहे मुख़्तलिफ़ डॉक्टरनि जे थ्रू आम कम्यूनिटी खे ॾियो था, ऐं हिन में तव्हांजो काफ़ी सुठो रोल आहे ऐं एप्रिशिएबल रोल आहे। ऐं असां सिर्फ़ु इहो अवेयरनेस ॾियूं था, ॾिसो ज़िंदगी अव्हां जी आहे, हीअ फीमेल जेके आहिनि हीअ वॾी इम्पोर्टेंट असांजी फैमिली जो हिसो आहिनि, जेकॾहिं फीमेल न हुजे त का फैमिली न आहे। ऐं असां चाहियूं था त उहे फीमेल्स सेहतमंद हुजनि, ख़ुशि हुजनि, आबाद हुजनि, ऐं असांजो घर आबाद हुजे, असांजी सोसाइटी आबाद हूंदी, असांजो सूबो आबाद हूंदो, असांजो मुल्क आबाद हूंदो। बिल्कुलु बिल्कुलु ख़ूबसूरत, तमामु सुठो तव्हांजो मैसेज, तव्हांजी महिरबानी प्रोग्राम में आयो ऐं प्रोग्राम ॾाढो खाराइंदो रहियो। मैडम अव्हां खां सुबुह महिराण जे लाइ पहिरीं कॉमेंट्स वठंदमि। बिल्कुलु, असांखे हमेशह जॾहिं बि असां हिन फोरम ते आया आहियूं, सुबुह महिराण असांखे वेलकम कयो आहे ऐं हीअ असांजा अवेयरनेस जा प्रोग्राम्स कराया आहिनि, जंहिंमें मां इहो चवंदमि त ज़ाहिर आहे हू असांजी सोसाइटी खे हेल्प आउट था कनि। हीअ जेकॾहिं औरतूं प्रोग्राम ॾिसनि थियूं या मुआशिरो ॾिसे थो, हू अर्ली इन्हनि बीमारियुनि खां बचाव जे तदाबीर सभु पाण ते अप्लाई कनि था या एहतियात मोहतात रहनि था, त उन में असां सॼी सोसाइटी खे फ़ाइदो आहे। जी बिल्कुलु, बिल्कुलु, ऐं इहो ई मैसेज आहे त पंहिंजी हेल्दी लाइफ जी तरफ़ तवजह ॾियो, हेल्दी लाइफ अपनायो, बीमारियूं न थियनि त तव्हां डॉक्टर ॾे न वञो त बहितर आहे। तंहिंजे करे पंहिंजो पाण खे टाइम ॾियो, पंहिंजे जिस्म खे टाइम ॾियो, पंहिंजे इन सां ई तव्हां हेल्दी पंहिंजो घराणो फैमिली खे तव्हां हिकु मज़बूत जेको आहे न उहो करे। बिल्कुलु बिल्कुलु, ॾाढो सुठो तव्हांजो मैसेज। ऐं थैंकफुल आहियां ॿिन्हिनि महिमाननि जी, तव्हां आयो, असांजे प्रोग्राम खे ॾाढो तव्हां वैल्यूएबल बणायो आहे। अॼु जो जेको प्रोग्राम आहे एज़ एन अवेयरनेस सेशन असांजे तमामु व्यूवर्स ताईं पहुतो आहे। जल्दी में नाज़रीन ऐं यादि करणु चाहींदमि मज़ाहमती शाइर सर्वेज सिजावली जे विछोड़े खे 17 साल थी विया आहिनि। सर्वेज सिजावली जी छा ॻाल्हि कजे, तमामु सुठो उन्हनि जो कमु, तमामु ख़ूबसूरत कमु, ऐं अलाह ताला उन्हनि खे गरी के रहमत करे। मां हमेशह हिकिड़ी ॻाल्हि चवंदी आहियां त इंसानु जेको आहे सो जॾहिं बि हिन समाज जे लाइ कमु कंदो आहे त उहो तारीख़ में ज़रूरु यादि कयो वेंदो आहे। नाज़रीन, अॼु जो जेको प्रोग्राम रहियो मुंहिंजे दिलि जे तमामु क़रीब रहियो। मां उमेदु करां थी त तव्हांखे हीउ प्रोग्राम तमामु घणो सुठो लॻो हूंदो। मूंखे, मुंहिंजे महिमाननि खे, मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदो इजाज़त, पंहिंजी दुआउनि में भरपूर रखंदो यादि। अल्लाह निगहबान।